नेवाः सः, नेवाः एफएम 106.6। भाषा, साहित्य व संस्कृतिया सः। नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलग मिडिया प्रा.लि.या न्ह्यब्वया। नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। ज्वजलपा। थौं नेपाल संवत् 1144 दँ गुंलागा सभाया निखः, 2078 साल भाद्र 7 गते, अलग मिडियाया न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। नेवाः एफएमयात छिं नेवाः एफएमया पेज लगइन यानाः नं न्यनादी फइ। हाम्रो पात्रो एप डाउनलोड यानाः नं नेवाः एफएमयात न्यनादी फइ। अथे हे युट्युब च्यानलपाखें नेवाः एफएम सर्च यानाः नं नेवाः एफएमयागु थीथी कथंयागु ज्याझ्वःया खँ, अले दच्छि नं स्वये मयानाच्वंगु पुराकःयागु प्रत्यक्ष प्रसारण स्वयादी फइ, न्यनादी फइ। थौं नं प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं नेवाः एफएमपाखें वयाच्वनागु दु। जि सरस्वती महर्जन, दिलीप कुमार महर्जन, युट्युब च्यानलपाखें ग्वाहालि यानादी रवि महर्जन, स्टुडियो, नेवाः एफएमयागु स्टुडियोय् च्वनाः प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं ग्वाहालि यानादी सुशान्त श्रेष्ठ। थौं नं गुंलाया इलय् दच्छि नं स्वयेगु न्ह्यानाच्वंगु बाखंयागु प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं थन स्वयेगु वयाच्वनागु थ्व 12 ता इलंनिसें 2 ता इलय् तक प्रत्यक्ष रूपं प्रसारण जुइ। थ्व प्रत्यक्ष प्रसारण न्ह्यः झीसं थुके बाखं सुदन राजकुमारयागु बाखं कनागु जुल। सुदन राजकुमारयागु बाखनय् झीसं कर्कट नागराजयात निम्ह ब्याधां चाहिँ विपद परे जूबलय् उइत रक्षा यायेगु निंतिं चाहिँ कर्कट नागराजं इमिगु थःगु हुने यंकाः चाहिँ इमिगु चाहिँ निम्ह ब्याधायात थःगु भुवा तक थ्यूगु तक झीसं चाहिँ बाखं थ्यंगु जुल। आः थौं ल्यंदनिगु बाखं चाहिँ गुरुजु अशोक बुद्धाचार्यपाखें कने बिज्याइ। आः थ्व बाखंयात चाहिँ न्यनादीत सकल भाजु मय्जुपिन्त इनाप यानाच्वना। न्यनादिसँ थौंयागु गुंला बाखं, 32गू बुद्ध जन्मयागु बाखं मध्ये सुदन राजकुमारयागु बाखं। आकाशघात परिणति सर्वप्राणीके उत्तम नाथ पदम प्राप्त गणचित्त शुद्ध चर्या करोम्यहम्। विहारिगणिकान्द्रो शाक्यसिंहो मुनीन्द्रो परमित सुरसंघैः सेव्यमानो च मुनिभिः। कुवलयदलनेत्र लक्षणैर्युक्तगात्र संभवहितकरः सर्वलोके हितार्थः। ये देवाः सन्ति मेरौ वज्रकमकमले मण्डले ये च यक्षाः पाताले ये भुजङ्गाः स्फुरन्किरणैर्ध्वस्तसर्वान्धकाराः। कैलासे सुविलासे ब्रह्महृदयनिलयाः ये च विद्याधरेन्द्राः। त्रयमोक्षद्वारभूतां मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणाः सिद्धगन्धर्वनागाः। यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहराः सप्तब्रह्मादिदेवाः। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितां मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि। प्रणमितशिरसा तं महायानं सूत्रोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नाम यावदेवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नाम यावदेवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नाम यावदेवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नाम यावदेवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नाम यावदेवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नाम यावदेवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नाम यावदेवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नाम यावदेवं सुरामेरयमद्यप्रमाददासानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरण वसें श्री स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जुश्री गुरु, सकल देवी देवतापिं गुरुपिं शरण वसें न्ह्यःयागु बाकी सुदन राजकुमार मि थ्व बाखं झी दुहां वने। झीसं गुलि नं थ्व धर्मया पुण्यया ज्या यानाच्वंगु। उके मध्ये नं आदौ कल्याणं, मध्येव कल्याणं, परेऽवसानच कल्याणं। स्वर्थं स्वव्यञ्जनं केवलं परिपूर्णं सुजातं। धकाः झीसं गु ब्वनीगु खः थ्व दु। अय् अवस्था न्हापा नं कल्याण जुइगु, आः नं कल्याण जुइगु, लिपा नं कल्याण जुइगु, लिपा थ्यंक हे कल्याण जुइगु। अले केवल शुद्ध रूप ब्रह्मचर्य पालन यानाच्वंगु। थ्व केवल शुद्ध जुयाच्वंगु ब्रह्मचर्य पालन यानाच्वंगु थ्व बुद्ध भगवानयागु धर्म खः। अले थ्व बुद्ध भगवानयागु धर्म झीसं गुलि नं यानाच्वंपिं मनूत खः, आः झीसं यानाच्वंगु, झीत यानाच्वंपिन्त यक्वस्यां ग्वाहालि याना नं च्वं। व धर्म यानाच्वंगु, आचरण व्रत यानाच्वंपिन्त गुम्ह गुम्ह याक भगवानया धर्म न्यने नं मयाः। भगवानया पुण्य कार्य याये नं मयाः धइपिं नं दु। गुम्हेस्यां थ्व धर्म च्वनेमाः, भगवानया धर्म च्वनेमाः, भगवानया खँ न्यनेमाः। थ्व फुक्क थ्व छु जुइ? न्हापायागु जन्मया पुण्य कार्य, न्हापा न्हापायागु जन्मय् झीसं व पुण्य कार्य गुलि नं यानाच्वंगु, उकिया प्रभाव झीत परे जुयाच्वन। उकिया पुण्य प्रभाव, उकिया पुण्य लानाः थ्व जन्मय् झीसं थ्व भिंगु भिंगु धर्म न्यने दु, ज्ञानया खँ न्यने दु। अय् मजू जूसा गुम्हेस्यां, ए, थ्व याये मखु, थ्व धर्मय् जितः यने मयाः, थ्व धर्मया खँ जितः न्यने मयाः धकाः नं धाइपिं दु। गुम्हेस्यां धर्मया खँ न्यनेमाः, थुके छगः न्यंसां जिं दान यायेमाः। छाय्धाःसा थ्व धर्मया खँ न्यनाः थ्व धर्मया पुण्यया कार्यय् जिं यःपिं दान नं यायेमाः धकाः दान याइपिं नं दु। आः थ्व पुण्य यःगु मदुसा वं भिंगु शुद्धगु पुण्यके वं दान याये मखु। छाय्धाःसा हानं नं लिपा वं पुण्य कार्य यानाः तुं वनेत्यंमाः। व पुण्य कार्य लिपा थ्यंक मला यायां पुण्य कमय् यायां पुण्य सञ्चय यायां जन्म जन्मान्तरय् मुंका हयाः लिपाया भविष्यय् निर्वाण प्राप्त याये। खःसा थ्व जन्मय् निर्वाण प्राप्त यानाः मखु ला, जन्म जन्मपति नं निर्वाण कार्य यानाः, निर्वाण कामना यानाः, पुण्य सञ्चय यानाः वनाः तुं च्वने। मखुगु ज्याय् मलायेगु, मखुगु लँय् मलायेगु, मखुगु लँय् जि गुबलें हे मलाये मखु। खःगु लँय् हे जक लायेमाः, भिंगु लँय् हे जक लायेमाः। थ्व पुण्य कार्यके जिं न्ह्यागु हे ज्या याये धाःसां न्यातिन्यागू पुण्य कार्य याये। उकिं चाहिँ जिं न्ह्याबलें न्ह्यःने यानाच्वने दयेमा। अय्‌सा जिं पलाः न्ह्याबलें न्ह्यानाच्वने दयेमा। मला ल्वाःथाय्, म्वाःमदुथाय् जिगु पलाः न्ह्याबलें लिसे च्वने दयेमा। झीसं अय् मतिइ च्वनाः झीत भगवानं व धर्म, व यानाच्वंगु धर्मया कारणं झीत न्ह्याबलें सदां झीत व पुण्यं छुं न छुं बचय् यानाच्वनी। ल्वाःथाय् लिपा चाचाः हिला याकूगु ल्वापु जुयाच्वंगु न्हाचः गय् छुं मदु, गय् नुगः सिया मस्यू। छाय्‌धाःसा पुण्यं उत बचय् यानातल कि व धर्मया कार्य यानाच्वंम्ह जुयाः व ल्वाःथाय् मलाः। चाःहिला वयाः ल्वापु जुयाः स्यू। अय्‌सा अय् थाय् मलासे धर्म कार्य यानाच्वन, ए बा, थन छु यानाच्वंगु ले स्व, धर्म कार्य यानाच्वंगु दु बा। धर्म यानाच्वंगु, पुण्य कार्य यानाच्वंगु, धर्म देशना यानाच्वंगु, बांलाः पुण्य यानाच्वंगु, थ्व सवाल जिमि न्यनेमाली बा, छाय् छाय् लात बा। देशना च्वने का। छाक्क अय् चाचाः हिला पुण्य न्ह्यःने न्यंछिके। थ्व कार्य छगू जिं नं यायेमाः। धकाः व न्हापाया पुण्य कार्यं अथे धर्मया स्थानय्, धर्मया थासय् न्ह्यचिका न्ह्यचिका मनू बिस्तारं घन घन आइ। व यायेमाः। आः जन्मय् थ्व मयाः धकाः ला जिं गुबलें याये फु। यो फ्रिजय् का याये फु। आः मयाः धाःसा आः दइच्वंगु थ्व जीवनय् थुलि कार्य नं जिं थुलि याये मफु धाःसा छु याये? आः झीसं ला द्यनी, नइ, पुनि, चाःहिली, पुण्य कार्य यानाच्वंगु ला छकूचा जक धाःगु मखु। गुबलें याये फइ थ्व पुण्य कार्य। न्ह्याबलें सदां यानाच्वने फइ नं मखु। बस पुण्य कार्य याये खन बा, थुलिसां जि याये खन, गुलिमछि दयाच्वंगु संसार, थुलिसां यानाच्वंगु ला मखु पुण्य कार्य। तर अय्‌सां नं, थुलिसां यानाच्वंसां नं, उकिं यक्व सहयोग दइ। पुण्य कार्य यानाः यक्वसित, स्वनिम्हस्यां पुण्य कार्य यानाः यक्वसित सहयोग। छेँ परिवारय् अबु मांनं यानाच्वंगु पुण्य कार्य यानाः काय् म्ह्याय् परिवार दाजुकिजा वया शाखा सन्तानय् छुं न छुं सहयोग जुयाच्वनी। व पुण्य कार्य यानाच्वंगुलिं यानाः सारा परिवारपिं, सारा टोलय् अय् न्ह्यइपुसे च्वनाच्वनी। अय् चाहिँ दयाच्वनी। थ्व झीसं भगवानया थ्व बाखं थौं सापरया दिनय् न्ह्यः बाकी थ्व सुदन राजकुमारया बाखं ल्वानाः सापर ला धायेत्यनेमाःगु मखु। सापर यानाच्वनेमाःगु छाय् थें झी अलग मौलिक नेवाःतय् अलग सापर यायेमाःगु कारण नं दु। न्हापा न्हापा झीसं चाहिँ दक्वस्यां अथे सदां न्हापा भगवान बुद्धया बाखं दु। मचा छम्ह सिनाः पत्तय् नं तयातःगु दु। पत्तय् नं तयातःगु दु। मचा सिनाः, याकः काय् सिनाः, साप जुयाच्वंम्ह व तसकं दुःख जुल धकाः धयाः वं दुःख ताय्‌काः सुनां रक्षा याइ जितः, थ्व मचा मदय्‌क दःसा ज्यू का धयाः अय् भावना जागे जूगु मचा मांम्हेसित। अय् अनुसार व मसिन कि स्वयां स्वयां मनूतय्‌सं यःपिं मनूत सुं नं सद्गति लगे जुल धायेवं, मरणकाल जुल धायेवं, सह यानाः सह याये मफयाः व मनू उकिपाखें वये। सह यानाः सह याये मफइ। अय् समय नं जुइ। अय्‌जुयाः व मचा सीगुलिं यानाः वं भगवान बुद्धयाथाय् वनाः, हे भगवान, जि मचा सः मयाःपिं दःसा ज्यू का, छपिं अय् शक्ति दु, अय् प्रातिहार्य दु धकाः धाइगु। कसम जि मचा सः मयाःपिं व श्रावस्ती भगवान चाहिला च्वंगु अवस्थाय् भगवानयात क्यं। ज्यू का, छं मचा आः मदय्‌क धाःसा छन्त तसकं दुःख जुल खः। जिं छन्त मचा म्वाकाबी का, छन्त तसकं पीर जुल खः धकाः वया ख्वाःस याः ला। व मचा म्वाइगु, म्वाकेगु धकाः मधासें भगवानं आः थुत मचा म्वाकेगु उपाय वासः दु। व वासः छेँय् छेँय् वनाः वासः काइ। न्ह्याथाय् छेँय् छां ज्यू, सुयां नं छेँय् मसीब्यू, सुयां छेँय् मब्यू। छेँय् दुसा, अन छेँय् नं च्वकि न्ह्यःसं च्वकि काय्‌का। छेँय् वनाः सुं नं मनू स्वर्गय् लगे जुइ धुंकल, मनू मृत्यु जुइ धुंकल, स्वर्गवास जुइ धुंकल धाःसा अन छेँय् काये मते। वंवंथाय् न्यनाच्वंगु। न्यनाच्वंगु। च्वकि न्यः बिलय् समस्या जुल धकाः च्वकि ब्यू वइम्ह छेँय् न्यनाच्वंगु। सुं नं स्वर्गवास जुइ धुंकल, जिमि बाज्या स्वर्गवास। काय् वंसां जिमि मांपिं स्वर्गवास, जिमि बापिं स्वर्गवास, जिमि स्वर्गवास मजू धइगु, मृत्यु मजू धइगु छेँ मन्त। ए, मृत्यु मजू धइगु छेँ मन्त। मामा, मरि मखु ला, गुलि व उइत ठेस पहुँचे जुयाच्वन। या व चाचा ह्यूं हे, व चाचा ह्यूं हे उइत ज्ञान दयो। भगवान गयो लंकुल। चाचा ह्यूं व थासय् वं वं भगवान, ए, मृत्यु धइगु जुइ हे माःगु ज्या जुल। मृत्यु मजूगु धइगु छेँ हे मरु। मृत्यु मजूगु छेँ ला, जिगु छेँ नं, झीसं नं मृत्यु धइगु छेँ। काय् पहिला मृत्यु धइगु ला, मृत्यु धइगु ला जुइ हे माःगु ज्या जुल। सम्भावित, शाश्वत सत्य खः। भगवानं थ्व क्यंगु खः। अय्‌जुयाः सीकेमाः धकाः सीकेगु लागि भगवान चाःहिला वना। भगवान जिं काये हे मफुत, गनं हे मरु। आः थन खुला मखु ला, मृत्यु धइगु शाश्वत सत्य खः, मृत्यु जुइ हे जुइ। चाहे तःधिकःम्ह जुइमा, चाहे चिधिकःम्ह जुइमा, चाहे बाज्या, बज्या, मचा, बुरा, काय्, म्ह्याय्, न्याम्हं मृत्यु जुइ। थौं काय्‌नं जे परिणाम खः, थौं काय् बुत्यागु मनूया जन्म जुइगु मृत्यु जुइ हे माःगु खः। सीकाले थ्व सापरी नं अथे हे खः ला। जुजुपिनिगु पालय् चाहिँ नि रानीयात, तसकं म्वाःमछिंम्ह रानीयात गथे पिंजिल, सारा समस्या खँ कि मखु, मखु, खँ सारा सीपिं संसारय् सीमाः खः। सीपिं चाहिँ गुम्हेस्यां गथे जुइ खला, गुम्हेस्यां चाहिँ नि गथे जुइ। सी धुंकाः मनूतय् नुगलय् एकदम छाप परे जुयाः क्यना। वयात चाहिँ नि सापरा खुन्हु चाहिँ नि मनूतय्‌सं अनेक अनेक प्रकारं थःगु चाहिँ नि रूप धारण याना वया। व चाहिँ नि सापपाखें वैतरणी तरे जुइ। व सापपाखें तरे जुइ, सापय् अय् लक्षण चिज खः। आकि व सां, दक्वसिबय् सां, दुर्दुर्गी सां, नकी सापपाखें गोबर, सायु, फुक्क चाहिँ ज्यावं उकिं यायेमाः, व सापपाखें तरे जुइ। मनूतय्‌पाखें म्वायेत आधार बिउ परे। व क्यना यंकाः चाःहिकाः मारलिं मन च्वन, झ्यालं स्वयाच्वंम्हस्यां मारलिं मन च्वन, झ्यालं स्वयाच्वंम्हस्यां खन। ए, सिल, सिया माःगु खँ, वइ नं सी खं, वइ नं सी खं। व हुँ, हुँ ला कालचा, व कालचा काय् नं सी खं। वं अथे यानाः धयाच्वन, थः काय् सीगु चाहिँ ल्वःमना वल, बिस्तारै बिस्तारै ल्वःमना वल। ए, सिया माःगु खँ सा, व गय् याना व, व कालचा ले कालय् गय् याना पान, गुम्हेस्यां गय् याना व, चले, धकाः अय् किसिमं जातक धकाः यानातःगुलिं आः दक्वस्यां नं थःथःगु छेँय् नं चाहिँ व स्वर्गय् जुइगु नां पिहां वयेत नियम यायेमाः धकाः याःगु खः। सायाकुं याःगु खः। व सायाकुं दिने भगवान चाहिँ ध्यान यानाः भगवान बुद्धं त्याका बियागु। मारयात त्याका बियागु भिन्न खः। मार ला, गय् मार धाःसा सारा चाहिँ वय्‌कलं ब्वाँय्‌कूम्ह सुं हे मखु, व थें बल्लाःम्ह सुं हे मखु। अय्‌म्ह बार बल्लाःम्ह मारयात नमुचि मार धाइ, व नमुचि मारयात त्याकाः उ दिं नं थ्व चाहिँ सापर दिं खः। अय्‌या सापर दिनय् चाहिँ अनेक अनेक प्रकारं क्यं वःसां, न्ह्याथाय् ख्यालः गाः चाहिँ ख्याः यानाः अनेक अनेक पाना आया वःसां, भिंतुना यानाच्वंगु खः, तर सायाकुं दुगुलिं व दिं नं खः। उकिं दिनय् चाहिँ मारपिसं चाहिँ वन, उकिं धाःसा मला वन व कय्‌काः, धनुष बाण कय्‌काः, ध्याङ्गा ध्याङ्गा दुने हाना, अय् याना, यक्व या सैनिक यक्व दु। सैनिक सिपाइँपिं यक्व दु या। व सैनिक सिपाइँपिसं यक्व याःगुलिं याना, अय्‌पिन्त नं हारे याना, त्याका बियागु दिं नं खः धाइ। मारयात जिते याःगु दिं खः। भगवान। गन गन बिस्युं भगवानया दिं खः। तःधंगु दिं खः, सायाकुं सापर दिं धाइ। आखिर व सुन राजकुमारया पराक्रम क्यंगु दिं दु नि भगवान, होला। अय्‌या पराक्रम क्यंगु दिनय् सुन राजकुमारया खँ वःगु। उके बाखनय् दुं दुहां। नाना प्रकारं आहार भाव यानाः भाःत पत्रुंया लासां फ्यतुकाः नकाः नाना प्रकारं अष्ट अमृत वस्तु भोजन याकाः रस, खट रसको संयुक्त जुयाच्वंगु दिव्य भोजन नकाः भाःत पत्रुं वसं तिकाः नकतिनि मालं क्वखाय्‌काः अनेक प्रकारं कोल्पाः थःगु धारण यानाः कर्पोत धारण बिन्ति यानाच्वन। व गुम्ह पासापिं खः। थुम्ह सारफलक धकाः नां जुयाच्वंम्ह व्याध निम्ह, वं मित्र धकाः भाःपा यानाः नकाः त्वंकाः चीकाः थःत रस धाःगु फु प्रकारया रस दयाच्वनी। फु प्रकारया रस ला चाकु, माकु, खायु, पालु, हियु धकाः फु रस दयाच्वनी। नयेगु। व फु रस झीसं न्ह्याबलें सदां नयाच्वने फइमाः। व फु रस दुगु झीसं नयाच्वन धायेवं झीत न्ह्याबलें शरीरय् स्वस्थ जुयाच्वनी कि व हे वासः खः। वासः धइगु हे फु रस दयाच्वंगु नयाच्वनी। चाकु नं झीत माः, खायु नं माः, झीत फाकु नं माः, पालु नं माः, झीत हि सुं नं माः। नयेबलय् हि। अय् फुक्कं चाकु, फाकु, खायु, पालु, हियु धकाः धइगु। अले अय् चाहिँ फु रस दयाच्वनी। व फु रस चाहिँ झीसं म्यें नं रस कयाच्वनी। रस, फुया रस धकाः धइगु झीसं म्यें चीका काइगु। व फु रस चाहिँ वासः। फु रस न्ह्याबलें सदां नयाच्वनी। शरीरय् स्वस्थ जुयाः आनन्द जुइ। झी नयेगु त्वनेगुबलय् झी चाहिँ भ्वय् न्याकेबलय् झीसं ला कय्‌पिचा धकाः चाहिँ फु प्रकारया चाहिँ खायु, चाकु, माकु, पालु व तइ झीसं पहिला तःधंगु भ्वय् यायेबलय्, तःधंगु व्यञ्जन दय्‌केबलय्, हला, अय् चाहिँ चौलासि व्यञ्जन दय्‌केबलय्, ब्याहा ब्याथेबलय्, जो झीसं चाहिँ का धकाः या, भोजन याके धकाः या, तःधंगु पुला, चौलासि व्यञ्जन धकाः, अय् भ्वय् नकेबलय्। तर अय्‌नं गुगुं गुथि थन थन जुइबलय् नं, अय् तयाः छाय्‌की जुइ, हला। झीसं दक्वं चाहिँ छाइ, द्यः छाइ। थन चाहिँ नइ मखु। सासा वइ मखु। सासा वइ चाहिँ नइ मखु, मसाला चाहिँ व द्यः छाइ, द्यः दक्वं, द्यः छाइ झीसं। आः नं अय् फु रस दु धकाः यानातःगु खः। अय् फु रस दुगु उइत भोजन यात, अपिं सारफलक व्याधयात प्रभु नारायणं थःगु धारण यानाः बिन्ति यानाच्वन प्रभु नारायणयात। भो मित्रपनि, शिष्करपनिसे दयानं कृपानं जि रक्षा जुल। आः जिगु कृतार्थसें सन्तुष्ट जुयाच्वन। मां दया दत। आः जिगु छिसं शिष्करपनि मां भण्डारी ज्याः दिसने धकं लुयागु, वयागु, जस्यागु, लिलयागु, नयागु, सुझायागु, पुंस्यागु, न्ह्यसः पंचकात बिया व भण्डारी यानातल। अले इमित भण्डारी यानातल। भण्डारी यानातल हला। अन छेँ इपिं न्ह्याथाय् नं वंदु। व नाग भुगुने इपिं न्ह्याथाय् नं वंदु। व ताःत ज्वनाः ताः खनाः इमिसं न्ह्याथाय् नं स्वये दु। न्ह्यागु क्वथाय् नं स्वये दु धकाः या। इमिसं स्वः नं दु। थ्व बेलास सारफलक व्याध निम्हय्‌सिनं कर्कोटक मित्रयागु भाखा न्यनाः मनसं हर्षमान यानाः न्ह्यसःगु ताःचा, न्ह्यसःगु पंचा कयाः व मालगु चलन चल्ति यानाः न्यनाः व न्ह्यसःगु क्वथासनं ताःचा खनाः स्वल जुल। थ्व बेलास न्हापां लुयागु ताःचा नं खनाः स्वःथास चिन्तामणि रत्न जुयाच्वनागु खन। हनं वया ताःचा नं खनाः स्वःथास लुयागु खानि खन। हनं सिजःयागु ताःचा नं खनाः स्वःथास नं वया खानि खन। हनं नयागु ताःचा नं खनाः स्वःथास नं गजरत्न खन। हनं हिरा माणिक पुष्पराग मोती पन्दा वैद्य फटकिर अश्वमणि आदि खन। हनं लिलयागु ताःचा नं खनाः स्वःथास नं सिजल जस्ता महलकय् पारा पूर्ण तयातःगु खन। हनं जस्तायागु ताःचा नं खनाः स्वःथास नाना प्रकारया पाटपटम्बरया जरिदफया तासतिंखाया वस्त्र नं पूर्ण जुयाच्वंगु खन। हनं कँय्‌यागु ताःचा नं खनाः स्वःथास नाना प्रकारयागु अन्न चतुःषष्टि विधं नयेगु त्वनेगु वस्तुक सत्तां पूर्ण जुयाच्वंगु खन। थुगु प्रकारं खानि खनाः सारफलक व्याध निम्हय्‌सिनं अद्भुत आश्चर्य निम्हय्‌सिनं थिति खनाच्वन। निम्हय्‌सिनं आः स्वःजुल इमिसं। ताःचा खनाः स्वःजुल, थाय् थासय् आः उपाय् ताःचा जुयाच्वंगु ला, नयेगु ताःचा, लुँयागु ताःचा, व धमाधम गुलि गुलि इमिसं ताःचा खना खना स्वल। अन उलि खानित खनाच्वन। लुँयागु ताःचा खना स्वल। अन चिन्तामणि रत्न हे दयाच्वंगु जुल। खानि हे चिन्तामणि रत्न हे खानि, चिन्तामणि रत्न हे दयाच्वंगु। हला, व छु धाःबलय्, अय् व रत्न, जुन रत्न कि व चिन्तामणि रत्न, उइत पारसमणि नं धाइ। हला, व पारसमणि, चिन्तामणि रत्न हे, अय् व मणिखे झीसं पाटवर्ण हुना, झीसं समुद्रय् या चाहिँ गनं पकन छल धाःसा व वाउँ तना, अय् जैसे व अलग अलग रूप धारण याइ, लय्‌के अलग अलग। अय् व पारसमणि हे। अय् पारस दु, चलेन दौ थाय् पशुपति, चलेन दौ, पारसनाथ धाइ। अले ग्वलय् च्वंगु द्यः या ग्वलय् द्यः, प्रस्तुति छ्यल, प्रस्तुति नां पारसनाथ खः। अब पारसमणि र चिन्तामणि रत्न धाइगु खः। चिन्तामणि रत्नया अयो खानि हे खन, अयो पारसमणि खानि हे खन। अले अन खानि धमाधम स्वस्वं दुने स्वल, धमाधम ताःचां खन, वया ताःचां खना स्वल। मणि नं गयो, अयो लुँया वया खानि खन। लुँया लुँ जक तयातःगु, सारा सम्पूर्ण लुँयागु छुं हे तयातःगु दु खन। अले हानं अन मेगु ताःचां अले खन, धमाधम खन गजरत्न, हला? गजरत्न, हिरा, माणिक, पुष्पराग, मोती, पन्ना, वैदूर्य, फटिक, अश्वमणि आदि खन। आः गुलि खन मणि ला यक्व दु, हला? मणि ला यक्व किसिमं मणि दु। मणि ला स्वल ला थन झंगलं ल्हाः वइ, मला? नागमणि, मला? नागमणि। नागमणि खन स्वल, नागमणि स्वल, नागमणि ला स्वल। वाइँ, वाइँ, वाइँ। अयो रे, नागमणि। मणि सम्भव नागमणि खन। अयो मणि त यक्व हे दु धाःसा थः नागय्, दक्व नागय्, थः नागय् राजा, नागय् राजा, नागमणि मणि, होला। अले गजरत्न, गजमणि, अश्वमणि, हिरा, माणिक, पुष्पराज, गुलि जक अयो रत्न त दु जुइ ला। अले जस्ता, लि, कय्ँ, पारा, होला। पारा अयो नं यक्व हे दु, अयो खानि खानि खन। वसः त नं यक्व हे दु, तास चिन्थाय् नं दु वसः त ला। अले माकु माकु वसः काये सुइ माली तास चिन्थाय् वसः। अयो अयो खानि हे दु, यक्व हे दु। नयेगु त्वनेगु वस्तु नं यक्व हे दु, खानि ला यक्व हे दु खनी। गुपाय्सं तःमि मजू। कर्कोट नागराजा। निम्हय्सिया खना नं गुपाय्सं तःमि मजू कर्कोट नागराजा। ओ आश्चर्य, स्व स्व गथिं नं तःमिम्ह कर्कोट नागराजा खः थन, गथिं नं व सुवर्णया छेँसं चिन्तामणि रत्नया दु धयाः नं न्ह्यथुकाः सम्पूर्ण लछिनं संयुक्त जुयाच्वन धकं निम्हय्सियां थिति खनाः व माक चलन चल्ति यानाव आनन्दनं सम्भोग यानाव गुलिसिं काल वन जुल। थ्व कर्कोटक नागराजया न्हिथं न्हिथं जलस्नान यानाव श्री श्री अमोघपाश लोकेश्वरया शुक्ला अष्टमी व्रत चलन पाव जुल। श्री श्री बुद्ध धर्म संघयात पुरा यानाव चिन्तामणि रत्नयात नं भाव यानाव सुखनं भोग यानाव आनन्दनं बिज्याक जुल। थ्व बेलस अनुसूचा चिन्तामणि रत्न वृक्षसं वं ब्वंसल न्हिथं न्हिथं वयाः स्वचाक वलाव नमस्कार यानाव थव थव छेँसं वनाव सुख आनन्द यानाव च्वन जुल। थ्व बेलस सार फलकयात निम्हय्सियां खनाः धया, किजा फलक, थ्व छगू क्वथासं ताःचाः खनाव स्वये मानि। छ्वया निंतिं थ्वम्ह कर्कोट नागराजं झीत ब्यू मरु धाल नं। थ्व धयाः सार फलकयात निम्हं भाकां न्यनाव किजाम्ह धाल, ब्व दाजु, छाय् नं धाःसा धाःगु थें खः व, थ्व क्वथासं ताःचाः व छुं नं स्वये मानि जुल। स्वयाः तिनि बिलं थ्व क्वथासं क्यने मज्यूगु छु वस्तु दु जुइमाल, थथे कारणसं झीत ताःचाः मबिल जुइमाल। ब्व दाजु, थ्व क्वथासं झीसं नं न्ह्यागु जत्न जुति यानाः नं स्वये वनु धकं धायाव सुम्क च्वन। आः इमिसं ला अन व खः, थाय् थासय् खानित स्वल उकिं ला, व अन चलचल्ति व खः यानाच्वंगु व अनुसार इमिसं अन चाचाः चाचाः हिलाः नाग गुगुं दक्व स्वल। इमि भण्डारी जुयाः व नियम चले यायेमाःगु चले यानाच्वन। कर्कोट नागराजां नं उमित विश्वास यानाः यात बिल। इमिसं नं बांलाक ज्या यानाच्वन। कर्कोट नागराजया गय् बानी धाःसा न्हिं न्हिं हे अष्टमी व्रत दनेमाः का। व्रत दनेमाः, व्रत दनेमाः, करुणामय व्रत बुद्ध धर्म संघयात न्हिं न्हिं नमस्कार यानाः पुजा यानाः भगवान बुद्धयात न्हिं न्हिं नमस्कार यानाः पुजा भाव यानाः करुणामय अष्टमी व्रत कयाः करुणामययात पुजा भाव यानाः चाःहिलाः चिन्तामणि रत्नयात नमस्कार यानाः च्वना जुइम्ह। व चुकय्, मूल चुकय् चिन्तामणि रत्नया सिमाय् ब्वयाच्वंगु दु। व चिन्तामणि रत्नया ब्वःसुल वा न्हिथं जुयाः चाःहिलाः ब्वःसुल चाःहिलाः वनी। अय् जुयाच्वंगु जुल। धायेबलय् कर्कोट नागराजां इमित गुलि त्वःती धायेबलय् व अष्टमी व्रत दां चाःहिलाः, बुद्ध धर्म संघ चाःहिलाः, चिन्तामणि चाःहिलाः उलि वनीगु समय, धायेबलय् घण्टा, 2 घण्टा, 3 घण्टा, छुं न छुं समय व व्यस्त जुइ कर्कोट नागराजा। अय् व्यस्त जुइगु जुयाच्वन। तर छगू क्वथाय् इमिसं स्वये मखनाच्वन। मला, ताःचाः इमित लः मलाः। थ्व क्वथाय् छु जुइ, झीत लः मलाः। कारण छु जुइ थ्व? थ्व क्वथाय् छकः नं झीसं स्वये माल। स्वये माल। ताःचाः लः मलाः, छु जुइ, छु चिज जुइ थन? स्वये मज्यू। झीसं स्वये मज्यू, छु चिज जुइ? न्ह्यागु जत्न जुति यानाः थन क्वथाय् नं स्वये माल। का इमि सल्लाह साउथें इमि जुयाच्वन, ताःपाः यानाच्वन, कर्कोट नागराजां मसीक स्वये माः धकाः, मला, कर्कोट नागराजा व पुजाय् व्यस्त जुइबलय् समय इमि स्वयेगु जत्न जुति यानाच्वन। थ्वबलय् कर्कोट नागराजया नित्य कर्म श्री अमोघपाश लोकेश्वर अष्टमी व्रत धर्मपाल बेलस थ्व अवसरसं सारखोल ब्याध निमिषं वनाः कोठासं वनाः स्वये वल भालपाव निमन वनाः स्वःवन। थ्वबलय् गुगु ताःचानं खनाः स्वये जीक धकं न्हय्‌गू ताःचानं खनाः स्वःगु बेलस ल्वय्‌गु ताःचा मिलय् जुयाः खनाः स्वःगु बेलस थ्व कोठासं छुं नं मदुगु कोठा जुयाच्वन। आः करुणामय व भावभक्तिं पुजाय् व्यस्त जुयाच्वंगु। आः थ्व हे अवसरय् खः झीसं स्वयेमाः नुगः नुगः धकाः निम्ह स्याना काचा काचा ताः खनाः स्वल इमिसं फुक्कं ताःचा दुसल। हँ? ताःचा प्वाइँ दक्व हे दुसय् दुसय् स्वल। अले लुँयागु ताःचा स्वाः दुसय् चाय्‌बलय् ख्वाःपाः चाल। अय्‌नं चाय्‌के माःगु जुइ। हला? चाल दुने कोठाय् आः स्वःबलय् खिउँगु छुं हे मदु। छुं छुं हे मदु, छुं हे मदु, छुं हे मदु, खिउँगु छुं छुं कोठाय् दुल। अय् धकाः लान। थ्व बेलस खलक ब्याधं धाल, भो दाजु, थ्व कोठासं बिना छुं वस्तुक नं मदइ मखु जुइ, स्वयेनु स्वयेनु धकं धायाव निम्हसिनं मालाव स्वल जुल। थ्व बेलस कोठाय् उत्तर दिशापाखे ग्वाखंचा प्वाल छगुलि दयाच्वन। थ्व ग्वाखंचा प्वाल ब्याधं खनाव खलक ब्याधं धाल, थ्व ग्वाखंचा प्वासं लुँयागु तामनांचा छगू खनाव पात पतम्बरया वस्त्रं भुतु भुना कयाव तामनांचा कया हयाव स्वत। थ्व बेलस तामनांचासं गथे नःगु खन धालसा अतिनं मसिनुगु चिकिचा फुगु च्वनगु अमोघपाश छगू खनाव सारा खलक ब्याधनिसं भो दाजु स्व स्व थुगु तामनांचासं पाश छगू तयातःगु खनाव क्यनाव मां चिज वस्तु धकं निम्हस्यां थिथि खनाव न्हापा तयातःगु थें पात पतम्बरया वस्त्रं भुतु भुनाव ग्वाखंचासं तुं तयाव ब्याध निम्ह पनिनं न्हापाया थें तुं तालं ग्वया थुकथं निम्हस्यां मखु थें च्वंक न्यंकाव काल हनाव च्वन जुल। अनसं ला स्वः जुल, दुने स्वये वल। छुं नं मदु, खिउँसे च्वं, मातुमाल अनसं। छुं न छुं वस्तु दयेमाः, नचल थथे जुइ मखु थन। छु जुइ आः, माया गुयो थुगुति। कर्कोट नागराजया धुकुति मां जुइपिं। कर्कोट नागराजया धुकुति मां, छु दु थन का, उयो मां, छुं दये दयेमाः। नसल थुपाय् च्वं जुइ मखु जुइ, मखु का नं ला, स्व स्व का। काचा काचा स्व जुल इमिसं, उखें उखें माल, ग्वाखंचा प्वालय्, उत्तरपाखे तयातःगु ग्वाखंचा प्वालय् तामनांचा बत्ताय् निसें न्हापांनिसें च्वंगु ला, तामनांचा बत्ताय् वस्त्रं भुतु भुना, पात भुना, वस्त्रं भुतु भुना तयातःगु व खन कायल इमिसं पिने वया स्वः। पिने वया स्वः, छु तयातःगु धकाः थथे स्वःबलय् व तामनांचा बत्ताय् दुने चिकिचा फुगु अमोघपाश छगू तयातःगु खिपः। चिकिचा फुगु खिपः छगू तयातःगु। थ्व खिपः ला गजब तयातःगु खिपः। तर छुं न छुं तःधंगु वस्तु जुइमाः, नतसा थथे जुइ मखु नि। थ्व हे खः मुख्य व, अय्‌जुयाः झीत मब्यूगु। थ्व तःधंगु हे वस्तु जुयाः सीके मास्ति। निम्हस्यां खँ ल्हात। अनसं गथे तयातःगु खः, अथे तुं मखय् न्यंक तयाः, आः पात बन्दोबस्तं अथे अथे भुनाभाना न्यंक यंकाः अन ग्वाखंचा प्वालय् सुंक तयाः तालं तिं वयाः इपिं मखय् न्यंक आः भुना जुयाच्वन। हला, कर्कोट नागराजां मस्यू। आः थुगु थुगु स्वये मखु। हला। थन विषादी वैरी जुलसानं नाना शान्त हिलाव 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 जुयाव थव देशं वने मछालाव राजाया भयनं ग्यानाव छगू ग्रामसं बिस्युंनाव च्वन जुल। थनंलि छन्हुया दिनसं सारा खलक ब्याध निम्हस्यां थव देश वनेगु धकं मित्र कर्कोटक नागराजायात बिन्ति यात, भो कर्कोटक, जिपनि जुलसानं छलपोलया थासय् च्वनाच्वनागु सुख भोग यानाच्वना ताःकाल दत। आव जिपनिस्त बेला बिसि बिज्याहुने धकं बिन्ति यात। थ्व बेलस सारा खलक ब्याधापनि मित्रपनिसिया भाखा न्यनाव कर्कोटक नागराजानं आज्ञा दयेकल, भो मित्रपनि, छाय् सिस्करपनि थव देशय् झाये क्यनाः थुगु नागपुरसं सुख आनन्दं च्वनादिसँ धकं आज्ञा दयेकल। थ्वते नागराजया भाखा न्यनाव अन ब्याधापनिसिनं बिन्ति यात, भो मित्र कर्कोटक, जिपनिसिनं थव छेँ त्वःता वइगु ताःकाल दत। आव जिपनि छबारनि थव देश वना वये। जिपनि गन वने धकं बिन्ति यात। थ्वते मित्र सारा खलक ब्याधाया भाखा न्यनाव कर्कोट नागराजया मनसं भालपु धाल, आव थ्व मित्रपनिसं छुं नापं मबिसे गथे स्वये धकं थ्वपनिसया चित्तसं गुगु वस्तु यल, उगु वस्तुक बिया स्वयेक धकं भालपाव सारा खलक ब्याधा मित्रया न्ह्यःने धाल, भो मित्रपनि, आव छु याये, झाये त्यन, झाये मते धयां सिस्करपनि झाये धकं धासेंलि जिं छु बिन्ति याये व सिस्करपनिसया चित्तसं गुगु वस्तुक यल, उगु दय्कादिसँ, ज्वने फक्व फक्व बियाव स्वये धकं सत्य बाचा यानाव आज्ञा दयेकल। थ्वते कर्कोटक मित्रया भाखा न्यनाव सारक फलक ब्याधा निम्हस्यां सल्लाह यात, भो दाजु, गथे याये माल, छु वस्तुक खने धकं धायाव सारक ब्याधानं धाल, भो किजा फलक, झी ब्याधाया जातया छु वस्तुक माले व उगु वस्तुक खनेमाल धकं धायाव ब्याधा निम्हस्यां बिन्ति यात। भो मित्र कर्कोटक, जिपनिसेनं बिन्ति यानागु बी ला खः ला मबी ला जा मखु। खने अजोके अथेनं छलपोलया दया कृपा दःसा आमपास छपु जिपिनित खने मेवता धालसा छलपोलया दया कृपानं सम्पूर्ण सकतां दु। अन सम्पूर्ण लक्षण भाव दयाच्वन थुका भो मित्र धकं बिन्ति यात। थ्वते सारक फलक मित्रया भाखा न्यनाव कर्कोट नागराजं खचिंचा सुंक च्वनाच्वन। हनं मनसं भालपु जितः उखुन्हुया दिनसं लखा दाय्‌का हःगु बेलस दग्धमान दु बेलस रक्षा याःपिं खः। आः थ्वपनिसेनं पास छपु फ्वंपिन्त गथे मबी धकं भालपावसे अमोघपाश लोकेश्वरया कृपानं दय्‌का तयागु जुल। छु याये, जिं हनं वरदान फ्वनाव मेगु पास फ्वनेका धकं भालपाव अमोघपाश तयातःगु क्वथासं वनाव खापा चाय्‌का दुहां वनाव नाना प्रकारया पात पतम्बरया वस्त्रं भुतु पुनातःगु सुवर्णया ताम्राञ्च कया हयाव पिहां वयाव सारक फलक ब्याधापनिस्त आदर भाव तयाः आज्ञा दय्‌कल, भो मित्रपनि, थ्व व अमोघपाश गथिंगु धालसा अत्यन्त संकष्ट जुइगु बेलस खलछेरीया विद्याया मन्त्र ब्वनाव थ्व पास त्वःताव छ्वये। थ्व बेलस ग्वम्हसियात पिंकीगु जो इच्छा जुल, प्रतिज्ञा यानाव छ्वये। थ्व बेलस थ्व पासनं चिना हयाव थुका, हइव थुका भो मित्रपनि धकं धायाव कर्कोटक नागराजं मित्र ब्याधापनिस्त अमोघपाश बिल। थ्व बेलस सारक फलक ब्याधापनिसेनं अमोघपाश वरदान कयाव मनसं हर्षमान यानाव च्वन बेलस हनं कर्कोट नागराजं नाना प्रकारया रत्नया मालानं क्वखाय्‌काव नाना प्रकारं भोजन याकाव नाना प्रकारया पात पतम्बर जरी जवाफया वस्त्रनं तीकाव ज्वने फक्व फक्व धन सम्पत्ति बियाव आव जिपनि वने धकं बेला फ्वन। थ्व बेलस कर्कोट नागराजनं बेला बियाव नागभुवन त्वःताव पुष्करिणीया तीरसं थ्यंक स्वल वयाव धाल, भो मित्रपनि, आव जितः उखुन्हुया दिनसं उद्धार याः थें सदा सर्वकालं जिगु उपरसं दया दियेमाल धकं बिन्ति यात। थ्व बेलस सारक फलक निम्हसिनं बिन्ति यात, भो मित्र कर्कोटक, जिमितनं गन गन आपत संकष्ट जुइगु बेलस छलपोलं रक्षा याना बिज्यायेमाल धकं धायाव थीथी कुशल वार्ता यानाव सारक फलक ब्याधा निम्हनं थःगु देश धर्मवतीपुर स्वसि गमन यानाव वंगु जुल। थुगु कथनं नाना देश देशान्तर हिलाव वन। व सारक फलक ब्याधा निम्हसिनं आसि थन दुगु च्वनाः नं गुलि च्वने कर्कोट नागराजया राजा, आसि थःगु देशय् वनेमाल धकाः निम्हसिनं सल्लाह यानाः कर्कोट नागराजयात बेला फ्वन। ए कर्कोट नागराज, जिपिं थःगु देशय् वनेत्यल, गुलि जक थःपिन्थाय् च्वनाः दुःख बियाच्वनेगु खः, वने। जिमित बेला बियाबिउ। छाय् वने हो? म्वाल, थन हे नाग भुवनय् गय् आनन्द सुखं च्वनाः नयाच्वने च्वनेगु थाय् त्वःता वने माल। म्वाः, थन हे च्वँ, मखु, यक्व दये म्वाः, थाका दये म्वाः, च्वनाः जिमिसं सुख आनन्द भोग यानाच्वना। जिमि थःगु देशय् छकः ला वना वये, जिमित बेला बिउ, जिपिं वने। बेला फ्वन। नागराजया ला मसी अय् नसा संकष्ट जूगु ला। सि हे सीत्यंगु, दग्धमान जुयाः लः क्वाना वयाः सि हे सीत्यंगु, अय् अवस्थाय् वं बचय् याः। गुण लुमंकल कर्कोट नागराज। मनूतय्सं गुण लुमंकल। बडो तःधं, मनूतय्सं गुण लुमंकेगु। सुं तुं लायेवं ला, दक्व दिक्व ल्वःलि मंकाः, सुनां गुण यात, सुनां उइत बांलाः भिंगु यात, वया मनूत हेजियां दयाः मनूतय्सं अन हे फसफस यात। गुण याःम्हय्सिया स्व। मसी गुण यानाः नं थ्वं गुण मयाः, गुण मस्यूम्ह फय्का थ्व। गुलि हालाः जुया। गुण मस्यूम्ह मखु। मनू धाइपिं तसकं हे गुण मस्यूम्ह। गुण लुमंकेमाः। गुण थें याःगु तःधं बल्ल जक मनू सित, अले सित ला लुमं यंकाः, थ्व थथे यानातःम्ह फलानाम्ह, थ्व थथे याःम्ह, थ्व थथे गुण स्वःसां यानातःगु दु धाःगु गुण बल्ल। अन्तिम अवस्थाय् सिले धुंकाः लुमना। गुण लुमंकेमाः। मुख्य तःधंगु हे छु? गुण यानातःगु दु, बदला पुइकाकेमाः। जितः गुण याःम्हय्सित जिं गुणया बदला पुलेमाः। न्ह्यागुसां छगू नं जिं ग्वाहालि याये फयेकेमाः। गुण लुमंकाः तःधं सदां न्ह्याबलें मिलय् जुयाः। कर्कोट नागराजं नं गुण लुमंसे वल। उलि न्ह्यागुसां छगू जिं बियाछ्वये। छु यः? छु इमित इच्छा जुल, व हे जिं बियाछ्वये। कारण छिमित छु यः? छिमित धाःगु जिं बियाछ्वये। अले निम्हय्सिया सल्लाह यानाः छु फ्वंसा ठीक जुइ धकाः निम्हय्सिया सल्लाह, ब्याधाया जात, हला। निम्हय्सिया सल्लाह यानाः का, झीत ला छुं नयेगु, त्वनेगु, तीगु, कुनेगु सारा झीत ला माःगु छु दु का? झी ब्याधाया जात, झीत ला व हे अमोघपाश फ्वने दःसा ज्यू का, अमोघपाश फ्वने दःसा, अमोघपाश फ्वने। जिमित छुं हे माःगु मखु प्रभु नागराजा, थःपिं दया कृपा यानाः नयेगु त्वनेगु हरेक सम्पत्ति दक्वं दयाच्वनागु व हे अमोघपाश दःसा ज्यू का, व पाश ब्यूसा ज्यू का धाःबलय् प्रभु नारायण चस्के जुल, ओहो। उकिं स्वये मते, वं सिल। काचा खँ हे ब्यात सिल, मस्वइन गथे। वं लुमंकल, जितः अय् अनुसार प्रलय जूगु समयय् ग्वाहालि याःपिं पाश फ्वन, गुबलें दइ हे मखु। वं छु करुणामयके वरदान फ्वनादीगु अमोघपाश देछाये माल। देछाय् का, या गुण लुमंकाः वं बी धाल। जि बरु मेगु पाश हानं करुणामयके खुसि यानाः हानं अमोघपाश फ्वना का। अमोघपाश लोकय् थथे धाःगु खः ला मला। करुणामयके अमोघपाश लोकय् अमोघपाश दनाबिया। आरामसे आराम वरदान बिया। वसपोलं ज्ञान गुणया खँ कनाः सारा निर्वाणया पाखें तरे जुयाः वनेत, निर्वाणय् वनेत, दुःखं तरे यायेत, नरकं थकानाः, नरकं थकाये हयाः तरे यानाच्वयेत, अय् ज्ञान गुण खँ कनाः मन्त्र कनाः, गुगु मन्त्र धाःबलय् हुनालय् दुनाच्वंपिन्त व नालं थकाना हयाः निर्वाणय् तइ। अय् ज्ञान च्वंम्ह करुणा। सारा जगतयात निर्वाण छाय् थः निर्वाण मवंसे च्वंम्ह अय् करुणा। वसपोलं ज्वनातःगु दु। वसपोलं पुजा। व करुणामयनं अमोघपाश वरदान बिल। व अमोघपाश व जिं नं बियाछ्वये धकाः हानं फ्वना काये धकाः अमोघपाश बिल। अमोघपाशया खँ नं कन, अमोघपाशया मन्त्र नं कन, अमोघपाशं छु छु ज्या याइगु नं कन। हला? अमोघपाशं सुइत क्यंका हयेमाल, वयात निश्चय यानाः थ्वयात क्यंका हिँ धकाः अमोघपाशयात वचन बियाः मन्त्र कनाः क्वथय् वल, वं चिना हइ धकाः अमोघपाश बिल। रत्नमालां क्वखाय्काः, नवरत्नमाला क्वखाय्काः कारगारयात बियाः नके तुं यानाः कासा नु धकाः तःगु। प्यथ्यंक पुखूया प्यथ्यंक तः वयाः कुशल वार्तायात, कासा न्हि पासा, जितः थथे समय थथे आपत जुइगु अवस्था, जितः न्ह्याबलें थथे दयेमाः थें जि पासापिं थुलि दयेमाः थें इमिसं नं धायेधुन, करुणा जिमित नं आपत जुइबलय् जिमित नं थथे सहयोग यानाब्यु। परस्पर इमिसं सल्लाह यात। अथे तःगु खः। तापाकं तापाकं तये धुंकाः नं अले प्रभु नारायणं पासापिन्त तःवनीबलय् गन हवाईजहाजय् वनातःबलय् मथुंगु सासा बाइ बाइ यानाच्वनी। खने म्हुतु स्वलं ताये दइ मखु, अय्सां बाइ बाइ यानाच्वनी। प्रभु नारायणं अथे तापाकं नं स्वयाच्वनी। अनंलि प्रभु नारायण जूसां थ्व मित्रपिं खने मदय्क वसेंलि थःगु नागवंशं ल्याहां सुखानन्दं च्वंगु जुल। भवघोष देवपुत्र शाक्यमुनि भगवानं आज्ञा दय्कल, भवघोष थनंलि सारा खलः ब्याधापु निम्हं वनान्तरसं जंगलसं पर्वत हिलाखित जुयाव थनया दिनसं वनया जन्तु भुं छम्ह खनाव खलः ब्याधां धाल, भो दाजु सारा, झीसि मित्र कर्कोटकं आज्ञा दय्काः हःथें थ्व पासया सत्य स्वये नं हुँ हुँ। वःम्ह व्याघ्रयात नं अमोघपासं क्यंके। मित्र कर्कोटकं आज्ञा दय्काः हःगु खः ला मखु ला, थ्वयागु सत्य स्वये धकं धायाव थ्व बेलस सारा खलः ब्याधा निम्हसेनं साहुति सल्लाह यानाव खचिरिया मन्त्र ब्वनाव अमोघपास त्वःताव छ्वत। थ्व बेलस सारा खलः ब्याधापनिसेनं धाल, भो पासा, अमोघपास हुँ, व्याघ्रयात चिनाव हयेमाः धकं धायाव छ्वत। थ्व बेलस अमोघपासं तत्कालं वनाव भुँयागु गलपतसं प्यपुक चिनाव सातु साला हल। थ्व बेलस व्याघ्रं थःगु गलपतसं क्यंकाव च्वंगु पासयात थःगु ल्हातं कय्कुयाव चफुइ त्यन। थ्व बेलस ल्हातं चिनाबिल। थ्व बेलस हानं ल्हात संके मजियाव तुतिं प्यपुक चिना हल, कय्कुयाव चफुइत स्वन। थ्व बेलस तुति निपासं ल्हात निपासं प्यपुक चिनाव हितु हिनाव स्वने नं सुधान्त मजीक प्यपुक चिनाव सातु साला हल। थ्व बेलस धुंया सास्ती यानाव सास्ती साला हःगु सारा खलः ब्याधा निम्हसेनं खनाव न्हिलाः स्वयाच्वन। थ्व बेलस पासां धालसा व्याघ्रपनिसन च्वनाच्वं। व्याघ्रपनि च्वनाच्वंपाखे सातु सालाहल व्याघ्रनं फक्व व्याघ्रनं वनपाखे यंकेत बल यानातल। थ्व बेलस अमोघपासं झन झन बल यानाव सातु साला हयागु खनाव व्याघ्रया मनसं अत्यन्त त्रास चायाव सने मफयाव परिश्रम जुयाव सिक्क मथें च्वनाव च्वन। थ्व बेलस अन थुम्ह थुमतगु व्याघ्रनं यात ल्हातनं निपालं छ्यनसं प्यपुगु चिनाव बलात्कारनं सातु साला हयाव व्याघ्रया समीपसं थ्यंकल हत। थ्व बेलस सारफल व्याघ्रनं धाल, भो व्याघ्र राज, आव छ काय् जुल मखु ला? काय् मजुलसा का का छंगु बल पराक्रम गुलित दु धकं धाल। थ्वते भाखा न्यनाव व्याघ्र राजनं बिन्ति यात, भो सारफलक मानुष्य, जिं थ्व बाणान्तरसं ताकाल दत ताकाल दरकाल हनाच्वना। थथिंगु साथी नये मनानि। थनि जितः मनुष्य पासनं क्यन, आव छु याये? जिगु बलं पराक्रम मदत, जितः साथी याये मत्यः। छिसकलपनिसेनं गथे उजं दय्कादिया अथेनं जिं च्वनेगु जुल। विशेषनं वने मखुत, गन वने मखुत, छिसकलपनिसेनं दुःख बी नं मखुत धकं नाना प्रकारं बिन्ति यात। थ्वते व्याघ्र जातया नं बिन्ति यानाव सारफलकनं धाल, भो किजा फलक, थुलिमछि बिन्ति यानाव सत्य बाचा यासेंलि पासा फ्यना बी धकं धाल। थ्व बेलस फलकनं धाल, भो दाजु, नयेगु नसानं सत्य बाचा यासानं जी मखु, जि प्रतीत मजू। थ्वया पन्जासं लासा झीसत थथेनं मोचका बी व थ्वयात त्वःते मखु। थथे चिनाव सातु साला यंकेनु झीसि गुरु जुगान्त ऋषीश्वरयात चले यायेनु धकं धाल। थथे धाःगु वचन न्यनाव व्याघ्रनं बिन्ति यात, भो महापुरुषनं साधु साधु, थथिंगु दुःख सास्ती गुबलेसं नये मनानि। थनिनं जिं म्वाःम्ह मनुष्यया पन्जालसं लानाव आवननि न्हापाथें जि जुइ मखुत। सत्य सत्यनं थ्व देशनं वने मखुत। थ्व वनान्तरसं जक तु हिलाव मेगु थासं गनं वने मखुत। जितः सास्ती याये का धकं बिन्ति यात। थ्व बेलस नाना प्रकारं ख्वयाव बिन्ति याकगु व्याघ्रया भाखा न्यनाव सारक व्याघ्रनं पनिसेनं पासा फ्यनाव गलपोतसं मात्र चिनाव ल्यूल्यू तयाव थुगु प्रकारं व्याघ्र ल्यूल्यू तयाव देश ग्राम नगर पर्वत हिला वनाव जुगान्त ऋषीश्वरयात थासं थ्यंकल वनाव जुगान्त ऋषीश्वरयात स्वचाक उलाः चरणकमलसं भ्वपुयाव व्याघ्रयात चले यानाव न्हन तयाव बिन्ति यात। थ्व बेलस जुगान्त ऋषीश्वरनं गुलां व्याघ्रपनिसेया भाखा न्यनाव थ्वपनि खनाव करुणा चायाव धाल, भो साधु सन्त सारफल व्याधा, छपनि छुया निमित्तं थन वया? छु अवस्था जुल धकं आज्ञा दय्कल। थ्व बेलस व्याधापनिसेनं बिन्ति यात, भो अवाजु ऋषीश्वर, मेवता कारणसं थन वयागु मखु। थ्व व्याघ्र राजा छलपोलयात आसन यायेत जोग्य धकं वनान्तरसं खना वयाव अनेक प्रकारं जुक्ति जतन यानाव थन हयाव थ्व व्याघ्रया सत्य दु। छलपोलयागु सेवा यानाच्वने धाल। थ्वया निमित्तं छलपोलयात चले यानाव काशी बिज्याहुँ धकं बिन्ति यात। इपिं व पासा दनाः जब थःगु थासय् वनय् जंगलय् चाःचाः हिलाः थःगु देशय् छेँय् ल्याहां वल। अले इपिं चाःचाः हिलाः अले स्वस्वं अनसं तुं छुं खन। वया भुँयात झी पासा प्रकोप तकं बियाव थ्व पासाय् सत्य छकः स्वये का धकाः सत्य स्वये लागि वया मन्त्र ब्वनाः हुँ वइच्वंम्ह भुँयात छिना हिँ का धकाः मन्त्र ब्वनाः त्वःताछ्वल। व मन्त्र ब्वनाः त्वःताछ्वल। अमोघपास वनाः छित गबलय् चिनाः सालकाल। अले भुँ ला बल यात हला। भुं चफुइत स्वल। हाम्हेसित ताताय् तुं चफुइत स्वल, तुतिं चफुइत स्वल, ल्हातं चफुइत स्वल, सन्मगु सातु साला यंकल। व अमोघपास भुं नं भुं बने बने जले यंकल। साला छ। अले उत गुक अमोघपासं प्यपुंक म्हय् तुति आगन मालिक गय् गय् जक जुइ अमोघपासया। भगवान करुणामय अमोघपास। गुलिं थ्यने फय्। अचूक, अचूक अमोघ। अचूक, अचूक गुलिं जुइ। अय् व पासं छिना सातु सालाया सनान सन काका साले मामूली पल्लाय् ला धायेवं सुन बचे जिं मदइ। मला मामूली पल्लाय् ला धायेवं। मामूली पल्लाय् ला धायेवं हुँ, भालु, चितबा, चाहे ज्यः, यमराज, न्ह्याथि न्ह्याम्हसिनं मनूनं चिना तयेके यः। मामूली पल्लाय् ला। मामूली पल्लाय् लाःगु याना, मला, सिंह स्वतः दय्कूनं मामूली पल्लाय् लाःगु ज्यः, सुलाय् वये ज्यः, मला। जात्रा स्वये जूगुलिं। जात्रा स्वःबलय् व स्वःम्हय्‌सित थ्व सु जुइ, कामय्‌सित सु जुइ? लीलारूप। व गुरुं बाबा, थ्व ला मनू मखु, थ्व ला द्यःपिं जुइ थ्व ला धकाः व नं का धकाः मन्त्रं कय्‌काः छिनातःगु। अले व द्यः ला गनं वने मफुत। सु धकाः का बा, सुनां द्यः छिनातःगु धकाः ला व गुरुजुं छिनातःगु ज्याखँ मामूली बन्जाः लाः। जितः तोडे ब्यु, तोडे ब्यु, छाय् छं थथे छिनातःगु? गन सु त? धाये मज्यूम्ह द्यः। धाये मज्यूम्ह द्यः। जिगु नां कलमय् यः। जितः तोडे ब्यु, जितः गन त्वःते, छं जितः त्वःते नं मखु। सु त धाःसा, वइत जक धया, जिं छन्त कल्पवृक्ष धाःगु सिमा, छन्त जिं वरदान बीगु, व सिमा छं थन तयादी। जिं छन्त उद्घाटन याइबलय् वयाः जिं सिमा दर्शन बियादी। वं मां सिमा खन, सिमा कयाः वया सिमा छमां थें दक्व दय्‌काः, सतः दय्‌काः, सतः बांलाक दय्‌काः, व द्यः सुंक मखु। आः व परीक्षा यायेबलय् लाक्क व द्यः, व द्यः, तयाः परीक्षा याः। व द्यः नं वये मानि, परीक्षा याःगु द्यः वये मानि। परीक्षा मयासें तयाः अय्‌जुयाः आः व परीक्षा मयाःनि धाल, अप्वः घटना घटाघट जुयाः न्यना। दक्व खानदान दक्व यानाः परीक्षा याःगु, छगू अन्तिम परीक्षा याःगु बाकी यानाः वःगु। यानातयागु। मामूली बन्जाः लाः धायेवं छुं नं बचय् जुइ मखु। थथे यानाः नं जालय् लाकेगु मनू दु। जालय् लाकल मनू, हँ? जालय् लाकल, सत्य, सत्य छिमिसं धाःथें या, छिमिसं गय् गय् धाल, अय् या, सत्य, सत्य जिं धाःथें याःगु जुल, जितः त्वःति, त्वःति धकाः त्वःति, थुकित त्वःति। म्वाःल, म्वाःल, गन नइ वंसा थ्वं झीत लाकाः त्वःति ला त्वः। तुरुन्त थथे मखु धकाः स्यानाः नइ। मखु त्वःति, सत्य, सत्य। का मखु गफय् जुइतिना, थुकथं के धाःसा व जुगान्तर ऋषि अन बने व ध्यान यानाच्वंम्ह, जोग यानाच्वंम्ह, वयात झीसं बियंकेगु का नु, सहाय्य यायेगु नु, व झीसं वरदान नु धकाः ल्यू ल्यू गल्पय् चिना, व जुगान्तर ऋषि नमस्कार याना, बिन्ति यासेंलि छु धाःगु छिमिसं हे छाय् मचा छपिन्त चयाः सत्य दु। छपिं आसन याःगु। अय्‌जूगुलिं वं ऋषिमुनिपिं गुलिं नं अय्‌जूगुलिं आसन यानाच्वंगु, न्हूगु छेँगुलिं आसन यानाच्वंगु। न्हूगु छेँगु, चलाया छेँगु, मला, अय्‌गु छेँगुलिं च्वनाः अय्‌गु आसन कयाः ध्यान यानाः पूर्ण फइ। झीगु छेँगुलिं झीके, झीके थाहां झीके, उबलय् असर झीके। झीगु असर यक्व परे झीगु ध्यानया असर नं। अय्‌जुयाः व चाहिँ अय्‌गु छेँगुलिं च्वनाः ध्यान यायेगु यानादिल। अब जुगान्तर ऋषि नं छपिं ध्यान याये ज्यू, थुके नं छपिं ध्यान याये म्यं, योग याये म्यं। व सत्य दु। थ्व फेतुना छपिं आसन याना, आसन याना छपिं। व चलेया का धकाः व आसन फेतुना व आसन छु वरदान बियादी का धाःसा, जिमित ऋद्धि सिद्धि वरदान ब्यु धकाः जिमिसं फ्वनादी। अले सारा कल्पयात निम्हसियां नं बिन्ति याना खनाच्वंगु खनाः जुगान्तर ऋषिश्वरं व्याघ्र दान काये बिज्यात। थ्व दशा बिज्यात निम्हसिनं बिन्ति यात, भो आजु जिपनि उपसंकरण कृपा तयाव क्षमा यानाव बिज्यायेमाः धकं बिन्ति यात। थ्व बेलस जुगान्तर ऋषिश्वरं आज्ञा दयेकल, भो छय् मचापिनि, छिमिसं फ्वं त्यना, फ्वं फ्वं जिं वरदान बी धकं आज्ञा दयेकल। थ्व बेलस सारा कल्पयात निम्हसिनं बिन्ति यात, अजाजु, व आजु छलपोलया कृपानं जिमिपनिसेनं छलपोलयात व्याघ्र चले याये धुन, छलपोलया दया दशा ऋद्धि सिद्धि वरदान फ्वने धकं बिन्ति यात। थ्व बेलस जुगान्तर ऋषिश्वरं सारा कल्पयात पनि निम्हसितं ऋद्धि सिद्धि वरदान बियाव व्याघ्र राजयात थव आसन यानाव जोग याना बिज्यात। थनंलि सारा कल्पयात निम्हसिनं ऋद्धि सिद्धि वरदान कयाव नित्याचार थें थ्व वनसं शिखर म्हिताव ल्यनाव थव अमोघपाश त्वःताव पञ्चीगणपनिसे क्यंकाव नयेमाल। त्वःताव छ्वत। थ्व बेलस अमोघपाशनं झंगलपनिसे क्यंकाव नयाव प्रार्थना जुल। इमिसं ऋद्धि सिद्धि वरदान फ्वन, ऋद्धि सिद्धि वरदान कयाः खुसी जुल इपिं। व्याघ्रयात इमिसं आश्रम यात, आश्रम यात। इपिं अनं ऋद्धि सिद्धि वरदान कयाः साप खुसी जुयाः चाःचाः हिल। इमि ज्यानं थ्व व्याघ्रदेव ज्या छु? शिकार याःगु ज्या, झंगःपंक्षीत व हे अमोघपाशं चिनाः शिकार यानाः आनन्द इपिं काल हानं थ्यंकः वल। हानं थ्यंकः वल। व उपसर्गया पुर थन धर्मवर्ती पुर देशया धनराजाया काय् सुधन राजकुमारं अरनाम शिखर म्हिताल बिज्याः धकं भालपाव थव मन्त्रीपनिसे धाल, भो मन्त्री, झीझीपनि शिकार म्हिताल वने किसि चलया रथ चतुरंग बल सैन्य सिपाइँ तयार याव धकं आज्ञा दय्कल। थथे सुधन राजकुमारया आज्ञा न्यनाव मन्त्रीनं राजकुलं हत्तिसालानं रथसं तयाव चतुरंग बलस अक्षौहिणी सैन्य सिपाइँपिं तयार यानाः नाना प्रकारया शस्त्र अस्त्र, भिरि पाश, तोमर, गदा, त्रिशूल, चक्र, खड्ग, परशु, पाश, खेटक, मुगल आदि तयार याये धुंकाव मन्त्रीनं सुधन राजकुमारयात बिन्ति यात, भो राजकुमार, छलपोलया आज्ञा थें दक्व सामग्री तयार याये धुन धकं इनाप यात। थ्व बेलस सुधन राजकुमार प्रमुखं चतुरंग बल सैन्य सिपाइँनं सहित यानाव वनय् क्रीडा यायेत म्हिताल वने धकं प्रस्थान याना बिज्यात। व उपसर्ग देवपुत्र थनंलि सारकफल व्याडा निम्हसिनं न्हिथं न्हिथं थ्व वनसं शिकार म्हिताल जुल। कथं थें पुखुलिया समीपसं थ्यनाव थ्व निर्मल जुयाच्वंगु पुखुलिसं म्वःल्हुयाः उखुन्हु थासनं भुलय् जुयाः च्वनाव सुम्क च्वनाच्वन। उखुन्हुया दिनसं धालसा चैत्र शुक्ल अष्टमीया दिन जुयाव च्वन। थ्व बेलस स्वर्ग भुवनया राजाया म्ह्याय्चा मनोहरा धकं नाम जुयाच्वंम्ह अप्सरापनि 32म्ह धःकेहेँपिं दयाच्वन। थ्वपनिसनं सकलें मुनाव थ्व निरञ्जन वनया दथुसं च्वंगु पुष्करिणीनं स्नान याये धकं विमान कथं च्वनाव आकाशं क्वहां वयाव सकसियानं निर्वस्त्र यानाव थ्व निरञ्जन पुष्करिणीसं छपाःखन पालाक ल्हात हाजलपाः पुखुलिनं क्वहां वनाव नाना प्रकारं म्हिताव स्नान यानाव अन थीथी खँ ल्हानाव नाना प्रकारं ख्याल यानाव थःथःगु गुण वर्णन यानाव महाहर्षं यानाव म्हिताव च्वंगु जुल। गय् समय जुयाच्वन स्व। यदि सारक फयल व्याडापिं नं अय् न्हिन्हि व चाःहिला वये पुखुली तीर्थय्, पुखुली तीर्थय् इपिं नं अन आनन्द यानाः आनन्द जुल। छाय् धाःसा पुखुली ला लः नं च्वंगु दु। झंगःपंक्षी क्यनेत माःगु मखु। कय्का छ्वये नं माःगु मखु, मन्त्र ब्वनं का हुँ झंगःयात कय्का हिंसा, भिंका कम पाठ आनन्द इन्द्र। सारकफल व्याडा निम्हसियानं। थुके धर्मवतीपुर नगर, व देशया व मुख्य जुजु, जुजुया काय् सुधन राजकुमार। अन शिकार म्हिताः वनेत ला, मला, ल्याय्म्ह गय् च्वं, तसकं बांलाः, स्वइपुसे च्वं, ल्यइपुसे च्वं। व सुधन राजकुमारया शिकार म्हिते धकाः वःगु जुल। शिकार म्हितेत नं अन सैन्य सिपाइँ यक्व हे ज्वना, सैन्य सिपाइँ यक्व हे ज्वना। माःगु सैन्य सिपाइँ शिकार म्हितेत माःगु सरसामान ज्वना। सल कयाः गुलि गुलि सल जक ज्वना वःगु जुल। हला, चतुरंग बल धाःगु सल, किसि, फुक्क सैन्य सिपाइँपिं ज्वना शिकार म्हितेत ला लावा लस्करय् वल व वनय्, वनय्। लावा लस्करय् वसें आः गय् आवाज वइ, मला, लावा लस्कर ला, ना, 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 गय् आवाज वइ, मला। खुसि बाः वइ नि, मला, सल वइबलय् गय् वइ। सल वइबलय् धारां, धारां, धारां आवाज वइ नि, आवाज वइ। गया व वनय् दुने शिकार म्हितेत धकाः वलं वःगु वया समय जुयाच्वन। इपिं अन तुं च्वंगु वनं समय जुयाच्वन। चैत्र शुक्ला अष्टमी धाःगु झी चैत दशैं, मला। चैत दशैं धाःगु चैत्रया शुक्ल अष्टमी खुन्हु। अय् दिं, व दिनय् अष्टमी तःधंगु दिं खः। ताःनय् च्वनी, ताःतू जुयाच्वनी, ताःनय् च्वनी, ताःनय् च्वनी। अबलय् अन स्वर्ग भुवनय् दुर्ग भुवनया म्ह्याय्‌पिं मनोहरा धकाः 32म्ह सहित व 32म्ह नं अप्सरापिं नं अन हे पुखुलिइ क्वहां वयाः म्वःल्हुइ धकाः वइच्वंगु समय जुयाच्वन। अन वयाः इपिं नं लाय्‌नं दक्वसियां लं त्वयाः वयाः पुखुलिइ क्वहां वनाः म्वःल्हु वंच्वन। अले सासु कुसिना वंगु लखं थकल, वंगु लखं थकल, ल्यासें असर त प्याखं मदयाच्वंगु। आः गयो म्ये हाला म्ये हाला मदया आः भचा मान्यना च्वन। थ्व बेलास सारा खल ब्याहा निम्हसिनं थ्व अप्सरा गणपिं खनाव निम्हस्यां पासन साउति यानाव, हे किजा खलक, थ्व अप्सरा गणपिन्त नं अमोघपासन क्यंकि धकं धाल। थ्व बेलास खलकं धाल, भो दाजु सारक, थ्व अप्सरा मध्ये मूलम्हयात क्यंकि धकं धायाव अमोघपासयात षडक्षरी मन्त्र ब्वनाव पुष्करिणीं त्वःताव छ्वत। थ्व बेलास अमोघपासन जुलसां पुखुलिसं क्वहां वनाव 32म्ह अप्सरा मध्ये ज्येष्ठम्ह मनोहराया तुति निपासं चिनाव तल। थ्व बेलास मनोहराया तुति संके मज्याव पुखूया दथुसं च्वनाव नाना प्रकारं हालाव हे केहेँपिं, हे केहेँपिं धकं धाल, भो केहेँ जुपनि, जितः तुति निपानं संके मज्यूक चिनाव तल, महा हवार जुल धकं धाल। थथे दताम्ह मनोहराया धाःगु न्यनाव 32म्ह अप्सरा गणपनिसं ल्हातं ज्वनाव सातु सालाव च्वन। बेलस थ्व पासनं झन झन प्यपुंक चिनाव सातु सालाव पुखुलिया दथुसं यन। थ्व बेलस 32म्ह अप्सरा गणपनिसनं मनसं ग्यानाव ब्वां ब्वां वनाव थःथः वसतं तियाव विमानसं च्वनाव आकाशं थाहां वनाव बिन्ति यानाव च्वन, भो तता मनोहरा, वायो वायो धकं हालाव च्वन। थ्व बेलस मनोहरानिनं केहेँपिं सकलें नं त्वाल्ल त्वःता वंगु खयाव स्वनाव नाना प्रकारं विलाप यानाव धाल, भो बाजु, दुर्मकिन्द राजा धन्या दिनसं जि महा दुःख जुल, हाय हाय दैव धकं बिन्ति यात। अन थः भुवनसं लोकपनि 32म्ह अप्सरा गणपनिसया नामं थुं कयाव विलाप यात, हाय हाय जि कर्म, थथे न्ह्यागु देवलोक भुवनसं च्वनाव सुख आनन्दं खेलपाव च्वनाम्ह धन्या दिनसं ज्यालय् हसं लात, धिक्कार धिक्कार जि कर्म धकं नाना प्रकारं कयाव आकाशं थस्वयाव हालाच्वन। व ब्याधात निम्हस्यां नं थुपिं अप्सरात स्वर्गं क्वहां वयाः विमानं क्वचाय् च्वनाः थ्व अप्सरात क्यंके माल का झीसं धाः। व ब्याधात निम्हस्यां सल्लाह यानाः इमि मध्येसे मूलम्हय्सित क्यंके माल का, क्यंके माल का। ज्येष्ठम्हय्सित मूलम्हय्सित क्यंके माल का धकाः मन्त्र ब्वनाः व अमोघपास त्वःता, अमोघपासया ज्याला वनाः चिनाव या। वनाः मूलम्ह जुयाच्वंम्ह मनोहरा धकाः नां जुयाच्वंम्ह व मनोहरायात पासं तुति प्यपुं चिनाः, संके मजिल, तुति संके मजिल, छु जुल, छु जुल, तुति संके मजिल, चित, पासं चित धकाः हाल। अले वा ले सा वा धकाः ल्हाः ज्वनाः सातो साल, सातो साल व पासं झन झन प्यपुंक चिनाः च्वय् छंक मखु ला, तुति चिनाः दथुइ साले, दथुइ साले का मखुसे जुल, थन च्वनाः खइ मखुत, छाय् च्वनाः ब्याधात खन। सुरा स्वये च्वंपिं ब्याधात नं खन। का मखुसे जुल का, थन च्वनाः खइ मखुत का, 31म्ह ला दुरुरुरु क्वहां वनाः थः वसतं पुनाः इमिगु मकुटं पुयाः इमिगु दइ नि, हला? क्वथि काचा काचा मकुटं पुयाः क्वथि तःला इमिगु शक्ति वइ हला, वइ वइ। अय् फुक्कं पुन वसतं पुनाः, वा ले वा, हे मनोहरा, हे तता, वा, वा, वा धकाः च्वय् च्वनाः हालाच्वन। जि वये मजिल रे, जि वये मजिल। जितः सातु साल, झन झन प्यपुं चिनाः सातु साल या। वा, वा धाल, आः छु याये? आपत जुल, सुइत सःते ला? अय् बौ। मुख्यम्ह जुजु। दुर्मकिन्द भुवनया राजा, दुर्मकिन्द राजा। वय् हे दुर्मकिन्द राजा, हे बा, जितः रक्षा या, जितः रक्षा या, आः सुनां रक्षा याइ? थन जि ब्याधाया हँसय् लात या, थ्व ब्याधातय्सं याःम्ह सु ला ब्याधा? ब्याधाया हँसय् लात। मुक्ति जुल। अय् स्वर्ग भुवनय् च्वनाः आनन्द सुखं नयाच्वनाः चाःहिलाः गय् गय् नये दु, गय् गय् च्वने दु, गय् न्ह्यइपुसे च्वंगु थासय् अय् त्वःताः थन पृथ्वी मण्डलय् क्वहां वयाः मुं लुयाः ब्याधाया हँसय् लानाच्वनेमाः। गय् आपत जुल, गय् हवार जुल, गय् दुःख जुल। तसकं हवार जुल, तसकं दुःख जुल। हे केहेँपिं, वा ले वा, आः छु याये? तसकं दुःख जुल धाःसा आः व बाःयात खबर मयासें मजिल। आः दुःख जुल, का नु थन च्वनाः खइ मखुत धकाः इपिं ला 31म्ह ला ब्वयाः वनाः हानं अन च्वनाः ला इमित नं चिना काइ। इमित नं मखु जुइ, खँ कनेत जिं ला वनेमाल, बिस्युं वनेमाल, का ला वल ला वं। थ्व बेला सारखल ब्याधा निम्हय्सिनं धाल, हे मनोहरा रानी, आः थ्व समयसं सु सु बल पने त्यना, सु सु सःते त्यना, सःते धकं नाना प्रकारं हालाहुला बुल। थथे व्याध पुनिसियां वचन न्यनाः महारानीनं झन झन विलाप यात। हे बुवाजु विमुचिन राजा, जिगु प्रसंग करुणा कृपा तयाव बिज्यायेमाल धकं धयाव ख्वयाव बिन्ति यात। भो दैव, जितः थुकियागु दिनसं बचे जुइतिन। हाय हाय, जि प्राणं खुइन धकं कबलास खलः व्याध निम्हसिनं अमोघपाश ज्वनाव सातु सलाव च्वन। थ्व बेलस आकाशं च्वन अप्सरागण पुनिसिं धाल, भो तता मनोहरा, छ वये मजिल ला, वाये वाये धकं हालाव च्वन। थ्व बेलस मनोहरानं नाना प्रकारनं विलाप यानाव, जि वये मजिल, जि वये मजिल, जितः सर्पनं हिन्थें हिनाव तल धकं ख्वयाव च्वन। थ्वते विलाप याकगु स्वयाव बबातयात मकस्यं मजिल धकं धायाव किलकिलाय्‌मान हालायाव शब्द यानाव हताहता च्वन। थ्व निम्ह रानी अप्सरागण पुनिसं हुम्नसं दुर्मुचिन राजाया थासय् थ्यंकः वनाव ल्हात दुल्पाव बिन्ति यात। थ्व बेलस दुर्मुचिन राजानं आज्ञा दय्‌कल, भो अप्सरागण पुनिसं तता मनोहरा गन वन, व गथे गथे जुल धकं धासेंलि अप्सरागण पुनिसं छपाकं बिन्ति यात, भो बा दुर्मुचिन राजा मतिमण्डलसं धनराजाया देशसं समीपसं निर्वन निर्जन वनया मध्यसं मनोहर जुयाच्वंगु पुष्करणीसं जिपिं स्नान यात वना। थ्व बेलस पुष्करणीसं समीपसं अत्यन्त जिलाख्वाःपिं भयंकर मूर्ति जुयाच्वंपिं निम्ह मनुष्य निम्ह वल। बालकन थ्वपनिसेनं जिपनिस थ्व पुखुली क्वहां मवंतले स्वयाच्वन। मनोहरायात पासं क्यंकाव चिनाव तल। थ्वतेया निमित्तं वये मजिलाव विलाप यानाच्वन। जिपिंसेनं हालां स्वयाव च्वनाव अथेनं सारा खलः व्याधपनिसेनं सातु सालाव यन। थ्व बेलस मनोहरानं ख्वयाव ख्वयाव फुक्कं ख्वये मफयाव दुर्मुचिन राजायात दुर्नाम कयाव धासुकाल तयाव च्वन। व्याधपनिसेनं स्वयाव व्याघ्र निम्हसिनं साउति यानाव मनोहरायात सातु सालाव फुक्कं थकाय् त्यन। केंकुसं सःता मजिया, व केंकु ला अबुइत कनेमाल। व ला सातु साल, व्याधपिसं सातु साल च्वंगु कवा, कवा। ए, मनोहरा, छंगु नां मनोहरा मखु ला, कवा अप्सरा। कवा आ, जिमिसं चिज नं, आ, छं सु सु बल थन त्यना, थ्वं सु सु सःति ना सःति, का सःति, का सःति धकाः भन्सं ला पास सालकाल। सालकालबलय् ला आः ला व ला इपिं ला म्वःल्हुइ च्वंगु मखु ला, निर्वस्त्र। मिस्त नं खः, निर्वस्त्र थकाय् च्वंगु ला उलि लाज जुइ। अले लाज याये मते, जितः थ्यना निर्वस्त्र यानाः थकाये मते, लाज जुल जितः धकाः हालाच्वन मखु ला। थकाये मते धकाः वं सातु सालाः ख्वया हालाच्वन, दुर्मुचिन राजा, जितः बचय् या, वा, जितः बचय् या, बचय् या धकाः व हालाच्वन। इपिं तःसेंपिं नं वये मजिल, वये मजिल, आः मजिल धकाः धयाः दुर्मुचिन राजाया थाय् अन भुवनय् थःगु देशय् किन्नर भूमि धाइ। किन्नर भूमि अन धकाः वन। किन्नर भूमि थ्यंकाः, ए, छिमित ला गुलि थाय् धाःबलय्, निम्हस्यां जिपिं पुखुली क्वहां मवंतले तसकं न्ह्यइपुसे च्वंगु थाय्, अन पुखुली क्वहां मवंतले जिपिं अन क्वहां मवंतले स्वयाच्वन। क्वहां मवंतले स्वयाच्वन, क्वहां धुंकाः ला जिमित छु धकाः चिनातःगु। थ्व इमिसं चिनातल, छु याये वा धकाः। काममाल का जिं याःगु छुं यायेमाःगु खः, जिं यायेत थन कायेमाःगु खः धकाः व बौम्हस्यां छु याःसा थ्व म्ह्याय्‌यात व्याधया हस्तं, मनुष्यया ल्हातं छु याना, याःसा मनुष्यया ल्हातय् लाये मदु, म्वाःमनुया ल्हातय् लाये। म्वाःमनुया ल्हातय् लाये मदु, व अप्सरा थ्व म्ह्याय्। अय्‌जूगुलिं उइत आः गय् यानाः बचय् याये माली। छु याःसा जिं गन थ्यन, गथे जुल, व तःगु सारा सम्पूर्ण वृत्तान्त वं स्वयाच्वन दुर्मुचिन राजा। अले व मनोहरा रानी ग्यानाः हालाच्वन। थकाये मते, थकाये मते, फुक्कं ख्वये मफयाः दुर्मुचिन राजा जक नाम कयाः धस्काः कयाच्वन। व्याधपनिसेनं स्वयाः व्याधपनि निम्हस्यां साउति यानाः मनोहरा रानीयात निर्वस्त्रं पुखुलिं थकाय् त्यन। थ्व बेलस मनोहरा रानीनं बिन्ति यात, भो साधु महापुरुषपिं, जितः लज्या याये मते, कोटि कोटि क्षमा या, छिसकरपनिसेनं दासी जुल, छिसकरपनि मलूसा, पत्याः मजूसा, जिगु रत्न चूडामणि कयादिसँ नि, चूडामणि मदुकं मदुकं जि वने गनं नं फइ मखु, मदय्‌व जि गनं वने फइ मखु, त्वःतिया निमित्तं धयाव थःगु चूडामणि मकुट लिकाः लःल्हानाबिल। प्रत्येक सारा खलः व्याध निम्हस्यां मनोहरानं चूडामणि लःल्हानाच्वंगु खनाव अति अद्भुत स्वयाः मनसं सम्मान यानाव छलपोलपिं धाल, भो दाजु साधक, आः व थुकी धाःम्हयात गुलित दुःख जुइ हे चूडामणि कयाव थ्वयात पास फ्यनाबी माल धकं थ्वबलय् किजाम्ह छलपोलं धाःगु बाखं न्यनाव साधक साधुं धाल, भो मनोहरा, छंगु रत्न चूडामणि अथे धकं कयाव खनाव मनोहरां हतासनं मदुगु त्वयाव ब्याधापनिसे ल्हातसं लःल्हानादिल। थ्वबलय् साधक छलपोलपिं निम्हसिनं रत्न चूडामणि कयाव अमोघपाश फ्यनाबिल। थ्वबलय् मनोहरां जुलसां थुगु पुखुलिं थाहां वयाव थःगु वस्त्रं तिसानं तियाव साधक छलपोलपिं निम्हसिनं गन गन ब्वनावन, अन अन ल्यूल्यू न्ह्यथं न्ह्यथं वन। थ्वबलय् सदांया थें नित्याचार वनसं वनाव चाराचुंगी अमोघपाशं क्यंकाव सकसियां आहार यानाव काल हनाच्वन। थ्वबलय् दैवया संजोगनं धर्मवतीपुर नगरया धनराजया पुत्र सुधन राजकुमार, मन्त्री, काजी, भारदार, सैन्य सिपाइँ, प्रजालोकपिनि मुंकाव नाना प्रकारं शस्त्र अस्त्र, धनुक बाण, परशु पाश गदा चक्र त्रिशूल खड्ग आदि तोमर ज्वनाव सुधन राजकुमारं सल गयाव थ्व वनान्तरं शिकार भितल बिज्यात। थ्वबलय् थ्व सुधन राजकुमारयागु रथया वेग शब्द वःगु प्रकारं वल धालसा 12 योजन ताया दु। थुगु प्रकारं रथया शब्द ताये दय्काव नाना प्रकारया ग्राम नगर पर्वत वन जाल आदिगु लंघन यानाव निरञ्जन वनसं बिज्यात। थ्वबलय् साधक छलपोलपिं निम्हस्यां थिथि फ्वनात, भो किजा खलक, झी धनराजाया काय् सुधन राजकुमार शिकार भितल बिज्याकःगु ताये मदु ला? थ्व थ्व। आः झी निम्हं वनाव थ्वम्ह मनोहरानी सुधन राजकुमारयात चोरय् याये। थ्वबलय् नाना प्रकारया सिरपाः दौलत सम्पत्ति आदि बी। थ्वबलय् झी निम्हं सुख आनन्दनं च्वने दइ धकं धाल। थथे साधक छलपोलपिं निम्हस्यां न्यनाव सल्लाह यानाव छलपोलपिं धाल, भो दाजु, आम खँ जितः ज्यू व छं धाःथें धाःगु खः, जि चित्तसं ज्वल नुगः नुगः धकं धायाव मनोहरा ल्यूल्यू तयाव स्वम्हं वन। थ्वबलय् मनोहराया मनसं भालपु आशिका यानाच्वन, हे दैव, छलपोलपनिसेया सत्य बाचा दर्शा थ्वपनिसें धाःथें थ्व शब्द वःगु सुधन राजकुमारया रथया शब्द जुइमाल धकं धायाव शब्द वःगु दिशापट्टि स्वयावन। थ्वबलय् स्वम्हं नं गुकथं वन, गुलिनं भूमि थ्यने धुंकाव बेलस सुधन राजकुमार रथया खँ दयाव सुधन राजकुमार रथ खँ दयाव वल। थ्वबलय् साधक छलपोलपिं महा हर्षमान यानाव मनोहरायात अमोघपाशनं क्यंकाव रत्न चूडामणि मुकुटनं पुइकाव खव ल्हातिनं वासः ज्वनाव, जव ल्हातिनं चन्द्र चूडामणि ज्वनाव, खलकनं ब्याधानं शंख पुयाव सुधन राजकुमारया रथया क्वथसं थ्यंकल वनाव साधक छलपोलपिं निम्हं बिन्ति यात, भो महाराज चक्र चूडामणि श्री सुधन राजकुमार, जिपनि दाजुकिजा निम्ह फुकिया थुगु वनान्तरसं च्वनाव सुख आनन्दनं च्वनागु ताःकाल दत। छलपोलया प्रभावं छन्हुया दिनसं द्रुम भुवनया मनोहरा रानी प्रभृति 32म्ह अप्सरा गणपनि थुगु वनान्तरसं दयाच्वंगु पुखुलिं दथुसं म्हिताच्वन। थ्वबलय् जिपनिसें अमोघपाशनं क्यंकाव बलं तयाव आव छलपोलयात बिज्याये बी ज्यू धकं छलपोल बिज्याःगु शब्द तायाव हताहतासं जिपिं स्वम्हं वया आव छलपोलयात जोग्य जुयाच्वंम्ह थ्व मनोहरा काशी बिज्याहुने धकं बिन्ति यात। थ्वबलय् सुधन राजकुमारं थ्व साधक खलक ब्याधापनिसेया बिन्ति न्यनाव आज्ञा दय्कल, भो ब्याधापनि, छपनिसें तःधंगु कार्य यात वल, महादया दत धकं धायाव मनसं हर्षमान यानाव मनोहरा रानीया ख्वालं तुं स्वयाव थःगु ल्हातिनं कन्यादान फयाकाल। सुधन राजकुमार सल गयाः अन वनय् दुने शिकार म्हिते धकाः अन वयाच्वन। साधक खलक ब्याधानं मनोहरायात अप्सरायात अमोघपाशनं क्यंकाः थथे याःपिं अन जुयाच्वंगु जुल। समय अय्गु लानाच्वन। इमिसं तायाच्वन, ओ, थ्व शब्द वःगु ला शिकार म्हिता वःगु थ्व शब्द खः। वम्ह धनराजाया काय् सुधन राजकुमार शिकार म्हिता वःगु। आः गुलि ताये दु जे 12 योजन ध्वाक्क ताये दु। घ्वात्रा, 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 घ्वात्रा। भूमि नाप कम्पमान जुइक। अय् वइच्वंगु शब्द ताये नं थ्व सुधन राजकुमारया सः खः। आः थ्व अप्सरा झीत ला ज्यालय् जूम्ह अप्सरा सुधन राजकुमारयात कन्यादान बी। झंगः लानातः थें अप्सरायात लानातः। झंगः लानातः थें लानातः व अप्सरा। व अप्सरा सुयात ज्यू धाःबलय् सुधन राजकुमारयात कन्यादान बी, सुधन राजकुमारयात चढे याः। सुधन राजकुमारयात चढे याये धुन धाःसा ला वसपोलं गय् याये, मदु याइ। वसपोलं झीत ला नगरग्राम नयेगु त्वनेगु वस्तु सम्पत्ति सारा छिगु मिलां छि ज्यादा ज्या हे यानाच्वने माली मखु। नयेत्वने दइ, आनन्द सुख जुइ छि। राजकुमार होसेन नं खुसी जुल। का नु छि अन हे वने का, अले स्वम्हं दुरुरुरु ब्वाँय् वन। स्वम्हं दुरुरु ब्वाँय् वन। ब्वाँय् वनाच्वंगु अवस्थाय् व मनोहरा रानीया मतिइ वनाच्वन। थ्व ब्याधातय्सं धाःथें व सुधन राजकुमारयागु शब्द जुइमाल। व सुधन राजकुमार हे जुइमाल। जि नं यक्व दये धुंकल। अष्टमी व्रत दनाः सुधन राजकुमार भाःत लायेमाः धकाः फ्वनाच्वनागु। आः थौं जू त्यःगु जुल। ज्वः त्यःगु, समय त्यःगु, साइत जुलै जू त्यःगु जुल। अय्‌जुयाः व धाःगु पक्का हे जुइमाः, परमेश्वर करुणामय धकाः वं अय्‌नं कयाः वन, वन। स्वम्हं दुरुरुरु ब्वाँय् वनाच्वन, आः गुलि नं माल लँय् बिचय् नापलात। लँय् बिचय् नापलायेव सुधन राजकुमारया जय, सुधन राजकुमारया जय धकाः हालाः शंख पुयाः, शंख पुयाः नं तापाकं थें ताये धुन मला, शंख पुयाः सुधन राजकुमारया जय धकाः इपिं स्वम्हं व पासं छिनाः, झंगःयात देय् चीगु ला, मनूयात छिनाः, अप्सरायात छिनाः हयाः सुधन राजकुमारया जय धकाः नापलाकाः बिन्ति यानाः, सुधन राजकुमार, छपिं जय जुइमाल, छपिं दर्शन याये धकाः जिपिं वया। सुधन राजकुमारं स्वयेगु स्वयाः गुलि पाहां मिसा, अप्सरा मिसा। छु धायेत वया छिपिं? वृत्तान्त खँ कन। जिपिं छपिनिगु थन देशय् वनय् जिपिं चाःहिला, जिपिं सारफलक धकाः नां जिपिं ब्याधात, छपिनि प्रजा। जिपिं थन दुने वनय् च्वंगु पुखुलिइ लः त्वनाः चाःहिला जूगु अवस्थाय् थुकुन्हु दिनय् स्वर्ग भुवनं अप्सरापिं 30म्ह क्वहां वःगु अवस्थाय् थ्व मूलम्ह अप्सरापिं क्यंका तइगु नां मनोहरा खः, छपिन्त चढे याये धकाः वया, कयाबिज्याहुँ। पाः स्वयाः महादया दत, तःधंगु ज्या यात छिमिसं धकाः खुसी जुयाः कन्यादान काल। व काल। थ्व बेलस सारफलक ब्याधापनि निम्हय्सिनं चूडामणि रत्नमुकुट माला नं सुधन राजकुमारयात चढे यानाः थ्व चूडामणिया खँ इनाप यात। हनं मनोहरा रानीयाके लँम्हं क्यंका तयागु अमोघपाशं पराक्रमं सम्पूर्ण खँ कनाः अमोघपाशं बिल। थ्व बेलस सुधन राजकुमारं मनोहरा कन्यादान कयाः अमोघपाश त्वःताः मनसं हर्षमान यानाः बिज्यात। थ्व बेलस मनोहरा रानी नं जुलसां अत्यन्त हर्षमान यानाः थःगु रत्नमाला त्वयाः सुधन राजकुमारयात गलपतसं क्वखाय्काः स्वचाक उलाः चरणकमलसं भ्वग पुयाः थः स्वामी धकं सत्य बाचा यानाः बिन्ति यात, भो स्वामी, न्हापा जि दुर्मवंशं च्वनाः सुधन राजकुमार पुसलायेमाः धकं जिं अष्टमी व्रत दनाः आशिका यानाः कष्ट नयाच्वना धकं सुधन राजकुमारयात सम्पूर्ण विस्तार खँ कनाः बिन्ति यात। थ्व बेलस सुधन राजकुमारया मनसं गथे बनिजालपनिसं रत्नाकर बनिजाल वनाः लाभ दय्काः कोटि सुवर्ण ज्वनाः छेँसं लिहां वइगु बेलसं अथे हर्षमान यानाः थः सुधन राजकुमारं रथ न्ह्याकाः मनोहरा रानी विवाह यानाः श्री लाभ दय्काः मनसं हर्षमान यानाः थःगु रथ नं तयाः स्त्री पुरुष निम्हं सुख आनन्दं थःगु देश नं स्वयाः लिहां बिज्यात। सुधन राजकुमार खुसी जुल, कन्यादान काल। कन्यादान काः व मनोहरा रानी नं थःगु मणिमाला क्वखाय्काः, गय् स्वयम्वर याःबलय् क्वखाय्के थें अथे क्वखाय्कल। छपिं जिगु स्वामी खः, छपिं जिगु भाःत हे जुल धकाः क्वखाय्काः स्वर्ग चाःहुलाः तुति पालि भागि यानाः छपिं जिगु सत्य, सत्य, सत्यमा छपिं जिगु स्वामी जुल, छपिं जिगु भाःत जुल धकाः। अले वृत्तान्त खँ, थःम्हं यानाच्वनागु खँ नं कन। जि न्हापा न्हापा छपिनिगु व रश्मि च्वय् दुरुं भुवनय् छ्यंगु अवस्थाय् अबलय् निसें जि करुणामय अष्टमी व्रत दनाः छपिं जितः भाःत लाये दयेमाः धकाः जि अष्टमी व्रत दनागु थौं पूरा जूगु जुल, थौं दिं जुल, थौं जू चूलाःगु जुल, छपिं जिगु भाःत खः, सत्य नं खः धकाः स्वचाक उलाः चाःहिला। सुधन राजकुमारया कन्यादान काल, खुसी जुल। आः स्त्री लाभ दत, ब्याहा याये दत, मखु ला? सुधन कुमार, सुधन राजकुमार खुसी जुयाः थःगु देशय् लिहां वल स्वम्हं। ब्याधात निम्ह, अप्सरा, सुधन राजकुमारया रथय् तुं तल, मनोहरा रानी नं रथय् तुं तल, अले रथ न्ह्याकाः ल्याहां वन। थ्व बेलस ब्याधापु निम्हं शंख बुयाः रथया ल्यूल्यू वल। थुगु रथ वं वं अनेक अनेक पर्वत ग्राम पाखा पर्वत नगर लंघन यानाः धर्मवतीपुर देशया समीपसं थ्यंकः बिज्यात। थव दर्शन यानाव राजानं समाचार स्ययाः मन्त्री सल्लाह धाल, भो मन्त्री धनदत्त, झी सुथ राजकुमार शिकार म्हिता वंगु ल्याहां वल। आव झीसं हस्तिरथ अश्वरथया बाहेक नाना प्रकारया तिसां तिकाः झीसं सिन्दुर जात्रा यानाव नाना प्रकारया बाजे थानाव प्याखं हुलि नं दु। थ्वपिं दक्वं नं तयार याव हनं अष्ट सुगन्ध आदि नं, स्वाकगु धूप नं थनात्यव धकं अन प्रजालोकपनिसतया नं नाना प्रकारया तिसां नं वस्त्र नं तियाव त्वाल त्वाल पति नं मत च्याकाति धूप थनाति हनं सकस्यां नं हर्षमान यानाव चित्त यानाव सुथं राजकुमारं लसोल वनेमाल धकं सकस्यां नं च्वच्वय् धकं आज्ञा दयेकूगु जुल। सुधन कुमार राजकुमार ल्याहां वल। आः सुधन राजकुमार झी काय् ल्याहां वल। कासा राजा बौम्ह धनराजां थःगु देशय् च्वय्कल। रथ सल किसि पाय्कत लसोल वने नु धकाः गुलि किसि साथं काय्‌यात छकः म्हिता वंम्ह काय् ल्याहां वल धकाः सकसितं च्वय्कल। त्वाःपतिं नं सफा सुग्घर यानाति अत्तर ह्वलाति थाय् थासय् नस्वात हला। झी कुमारी जात्रा बेलय् कुमारी जात्राय् दक्व थाय् थासय् सुग्घर सफा सुरु याइ। सुरु याइ सुग्घर सफा द्वादशी कुन्हु ला सुग्घर सफा यानाः त्वाःपतिं नन्चापतिं ला चाय्काः झी चाःहिली। उपाक वने ला। उपाक नि दक्व सफा याइ। दक्व स्वः नु ला। चाःहिला। इन्द्र आज, इन्द्र स्वर्ग अघि मत थाय् थासय् चाय्काः गय् सफा सुग्घर यानाः गय् मत च्याकाः तयाः जात्राय् मांनिसें गय् न्ह्यइपुसे च्वनी मुला, इन्द्र जात्राय् मुला न्ह्यइपुसे च्वनी। मत मित च्याकाः त्वालय् त्वालय् मनूत दक्व पिहां वयाः सारा उत्सव मनाइ, सारा इन्द्र जात्रा। कुमारी देवा चाःहिउ दिं वइगु ला। अय् आः थन झी देशय् ला मनूत छेँय् कातक दइ मखु ला। अय् समय सिक्क न्ह्यइपुकाः त्वनाः मला नयेगु त्वनेगु वस्तु फुक्क दयाः अय् समय जुयाच्वन। देशय् च्वंपिं मनूतय्‌सं छुं हे चिन्ता मतसे अय् यानाच्वनीगु दिं, अय् अवस्था, अय् दिं खः झी। अय् टाइमय् स्नान त्रान सिकल, सिकल। एकदमै खुसी साथं आनन्द च्वनाः छुं हे बिचार बाचार मयासें अय् समयय् च्याक लाकाः च्याक लाकाः। अय् समय ब्यौ। सुनां सुइत वास्ता दइ मखु नि। अय् सुनां सुइत वास्ता मदइगु दिनय् लाकाः वनाः च्याका वः। जात्रा उत्सव धाःसा उलि मानय् याः। जात्रा उत्सव मानय् यानाच्वंगु व सुधन राजकुमार लँ स्वयाः दुत हये धकाः सारा देशय् जात्रा उत्सव मानय् यानाः सिन्दुर जात्रा यानाः दुकाये धकाः लँ स्वः वन। बौम्हया जुजुया वनाः लँ स्वः वन। थथे धनराजया आज्ञा न्यनाः ज्ञानदत्त मन्त्रीनं सुपारं कोतवाल सल्लाह व कोतवालपनि काकाः अश्वरथ, हस्तिरथ सन नाना प्रकार पात पतंग वस्त्रं टीका बाजं थानाः प्याखं वनी सिन्दुर जात्रा यानाः आदि सकतां तयार या धकं धायाव अथे यानाः थथे मन्त्रीया भाखा न्यनाः कोतवालं देशं घण्टा घोषणा यानाः भो स्व लोकजनपनि प्रजागणपनि सुधन राजकुमारयात लँ स्वः वनेमाल। हनं हनं थःथःगु छेँसं दुगु स्वान सिसा फल ताये अथे धूप पञ्चवाद्य नवताल मृदंग ढोलक वाद्य बामताल जिसिकिं बाँसुरी नाना प्रकारया प्याखं म्ये हालीपिं सकलें राजद्वार सुंक त्वनाः वन वयेमाल धकं धनराजां हुकुम जुल धकं आज्ञा दयेकूगु न्यनाव वयेमाल त्वाःचापतिं च्वय्का वल। थ्व बेलस प्रजालोकपनि सकस्यां कोतवालं बाजे धाःव थें थःथः छेँनं दुगु दुगु सुगन्ध धूप दीप स्वान, पारिजात स्वान, उफल स्वान, नागकेशर द्वाफल स्वान, सिन्दूर, ग्वय् ग्वाः, मंगल जात्रा आदि यायेगु तयार यानाव राजद्वारसं च्वनावल। थ्व बेलस धनराजा धनदत्त मन्त्रीं बिन्ति यात, भो महाराज धनराजा, छलपोलया आज्ञा थें दक्व तयार याये धुन धकं बिन्ति यात। थ्व बेलस धनराजाया मनसं हर्षमान यानाव थःगु अन्तःपुरं पिहां वनाः हस्तिरथसं बिज्यानाव मन्त्री काजी भारदार कोतवाल प्रजापिं सकसिनं मुंकाव देशया जात्रा यानाव सुधन राजकुमारया लँ स्वः बिज्यात। थ्व बेलस सुधन राजकुमारं लातमारथीसि कुसुरवार यानाः धनुराजा सुधनुराज कुमारयाके नं भ्वपुता छ गन्त क्रीडा याना वया आनन्द जुव मखु ला धकं आज्ञा दय्कल। थथे बबा धनुराजयागु आज्ञा न्यनाव सुधनुराज कुमारं थःगु रथ नं क्वहां बिज्यानाव बबाजुया चरणकमलसं भ्वपु पुयाव थ्व बेलस मनोहरानी नं रथ नं क्वहां वयाव ससुर बबाजुया चरणसं भ्वपु पुयाव थथे धुनुकाव निम्ह त्यपुनं नापं रथसं च्वंवन जुल। थ्व बेलस सुधन धनुराजा मन्त्री कोतवाल प्रजाजनपिं सकसियां अद्भुत आश्चर्य कौतुक चायाव सुधन राजकुमार मनोहराया ख्वाल स्वयाव अति नं मधुर वचन यानाव हानं आज्ञा दय्कल, भो पुत्र, आम छं रथसं तया हयाम्ह सु खः व सु जुइ धकं न्यन। थ्व बेलस सुधन राजकुमारं ल्हात हाजुलकाव मुसुं न्हिलाव ख्वाल चकंकाव बिन्ति यात, भो ग्वाः धनुराजा, जि अहर नाम शिकार म्हिताल वना बेलस दूर वनान्तं सारा खलकयात निम्हं नं नापलानाव थ्व बेलस थ्वम्ह मनोहरा जितः जोग्य जुयाच्वन धकं धायाव जितः कन्यादान बिल। थ्व बेलस जिं थुम्ह मनोहरा कन्यादान कया हया धकं बिन्ति यात। थ्व बेलस हानं मनोहरा रानीनं ल्हात हाजुलकाव बिन्ति यात, भो बाजु, जि मेव मखु, दुर्म भुवनया धुनुकिन राजाया म्ह्याय्त ज्येष्ठम्ह मनोहरा रानी धयाम्ह जि थुका, जि केहेँ पनि 31म्ह दयाच्वन थुका, जि पनि नं वनान्तरसं जलक्रीडा याना स्नान याना वना। थ्व बेलस थ्व सारा खलकयात पनिसेनं अमुक पासं प्यंका हयाव छलपोलया काय् सुधन राजकुमारयात जिं कन्यादान बिल धकं बिन्ति याःगु न्यनाव लज्या चायाव पलुं कायाव सुंक च्वन। थ्व बेलस धनुराजानं सुधन राजकुमार मनोहरा रानी, धनदत्त मन्त्री, सुभान कोतवाल, काजी भारा, सिपाइँपनि, प्रजा लोकपनि सकसियां थिति हर्षमान यानाव जोग्य जोग्य प्रमाणं थिति कौशल वार्ता विचार यानाव गथे गथे संग्रामसं सिपाइँपनिसेनं जिते यानाव हर्षमान यानाव वइथिन सकसियां हर्षमान यानाव नाना प्रकारं मंगल वाद्य थानाव अनेक प्रकारं वाद्य थाकाव सिंह जात्रा यानाव अतर कुयल ह्वलाव काय् असेत ह्वलाव महाजात्रा यानाव विस्तारं धर्मवतीपुर नगर थ्यंकल वल। थ्व बेलस धर्मवतीपुर देशं त्वालपति झ्यालपति मच्यानाव सकसिनं सुगर सफा यानाव सुगन्ध धूप थनाव तल। हानं प्रजा लोकपनि सकसियां झ्यालं झ्यालं ग्वस्व वयाच्वन। स्वां तायाः अखें पासल पासल ह्वला हल। हानं बमसेनं मनोहरा रानी नापं तयाव सुधन राजकुमार जुया धाःगु न्यनाव ज्याथ जितिपनिनं झ्यालं क्वस्वयाव स्वल वल। थ्व प्रकारं धर्मवतीपुरसं जात्रा याकाव विस्तारं राजदशरं थ्यंकल बिज्यात। थ्व बेलस प्रजा लोकपनि सकसियां थिति खनात, हाय हाय दैव, गथिनं अद्भुत जुया स्वव खनी खव भव, गथिनं अप्सरा मनोहरा रानी सुधन राजकुमारनं वनक्रीडा वन थासनं थथिंम्ह सुन्दरी कन्या दान कयाव संयुक्त जुल। थ्व दक्वं पूर्वजन्मया पुण्यनं स्त्री जुया पुण्यया खः जुइमाल। गथे धाःसा थुलित बान लाकम्ह त्रिभुवनसं दइ मखु, बिना पूर्वजन्मया पुण्य मदय्कं थुति संयोग जुइ मखु धकं धायाव सकसियां हर्षमान यानाच्वन। लँ स्वः वने धकाः फुक्क माःगु सामग्री दक्व तयार यानाः लँ स्वः वन। जुजु काय्‌त लँ स्वः वन धकाः सिन्दुर जारना बाजं, खिं, बाँसुरी, ढोलक, नला, छु छु दु बाजं त गुलि दु। सारा सम्पूर्ण नौ तालया बाजं दक्व ज्वनाः काय्‌त लँ स्वः वन सुधन राजकुमार। सुधन राजकुमार लँ स्वः वन, काय् लँय् नापलात, नापलाः वल, नापलाः कुशल जू मखु ला, उदा छ अहर नाम सुखा म्हिता वंम्ह, अय् वनय् क्रीडा म्हिता वंम्ह न्ह्यपि स्वं मखु ला, आनन्द जू मखु ला, आनन्द जू बा धकाः रथं क्वहां वया बौम्हय्‌सित चरणकमलय् वन्दना यात, नमस्कार यात, बा, आशीर्वाद कायेमानि, अकलिपिसं अकलिपिन्त आशीर्वाद कायेगु चलन न्हापांनिसें दु। होला, अकलिपिन्त भागि याये। धायेगु चलन ला न्हापांनिसें दु। मला, सुं दु ला, आशीर्वाद याना, आशीर्वाद काल। अले उया ल्यूल्यू वया व मनोहरा रानीनं ससःबौम्हय्‌सित आशीर्वाद काल। बा, जन जिमि भागि याये धकाः आशीर्वाद काल। आशीर्वाद कयाः व नं सुरु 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 थाहां वन। वया रथय् सुधन राजकुमार च्वंगु रथय् ठ्याक्क थाहां वन। निम्ह नापं, निम्ह त्यपु नं नापं च्वन। ए, थ्व सु ले? छं नापं वःम्ह सु थ्व मिसा? अले वया खँ थुकथं कन। जि अहर नाम शिकार म्हिता वंगु अवस्थाय् थ्व निम्ह ल्यूल्यू वःपिं व थ्व झी प्रजापिं ब्याधा, सारा खलक ब्याधा, थुमिसं गुखः वनय् लानाः अप्सरासन्त कन्यादान काइब्यु धकाः कन्यादान बिल। जिं कन्यादान कया हया। ए धायेव अले व थःगु परिचय बिल। मनोहरा रानीं, जि दुरु किन्नर राजाया म्ह्याय् स्वर्ग भुवनय् च्वंम्ह किन्नर कन्या जि। जिगु नां मनोहरा खः। जि किन्नर तःथें जिगु छपिनिगु देशय् थन उखुलि म्हिता वये फुगु अवस्था थ्व निम्ह तारकपुरयात नं अमोघपाशं क्यंकाः द लाना तयाः छपिनि काय्‌यात कन्यादान ब्यूगुलिं जिं नं खः धकाः जि मानय् याना, जि नापं वइगु खः, जि नं दुरु किन्नरया राजकुमारी हे खः धकाः थःगु परिचय बिल। साप खुसि जुल। आः स्वर्ग भुवनया रानी नं ब्याहा याना हयेगुसिं ला छु मला? स्वार्थ खः। मला? स्वार्थ खः, ब्याहा याना स्वार्थ खः। छेँय् हल। छेँय् हयेबलय् त्वाःपतिं जपतिं दक्व मत मित च्याकाः सुगर सफा यानाः अन ला च्वंपिसं काय् अथे त वला च्वंपिसं सकस्यां स्वल, ओहो। मनोहरा कन्या, मनोहरा अप्सरानी ब्याहा याना वल धकाः धाल। झ्यालं झ्यालं क्वस्याः पिने सारा खुसि जुल। भम्चा औ, ए, छु ला, भम्चा हल। गुलि न्ह्यइपुसे च्वंति भम्चा ला स्वये माःनि मला, झ्यालं झ्यालं क्वस्याः उखें थुखें स्वल, भम्चा हल। भम्चा लाना ला, मुखं सकलें स्वल, उखें थुखें ब्वाँय् वल, भम्चा स्वल। यम्मा, थथे जक बांलाःम्ह भम्चा, थथे जक बांलाःम्ह भम्चा, थथे बांलाःम्ह भम्चा। थ्व फुक्कं पूर्वजन्मया खेल खः। थ्व अप्सरा चुलाइ मखु, थथे बांलाःम्ह भम्चा ब्याहा याना हल का। थ्व न्हापाया पूर्वजन्मया खेल खः धकाः बुराबुरीपिसं अय् खः, मला, अन हे पूर्वजन्मया खः धुंकाः। अय्‌जूगु खः धकाः धयाः खना यानाच्वन। सकस्यां हर्षमान यात, दरबारय् दुने थ्यंकाः वल। थनंलि राजद्वारसं थ्यंसेंलि सखीगणपनिसें हताहतासं सुवर्णया झारी ज्वना वयाः न्हापां धनराजयात तुतिपालिं चाय्‌कल। थनंलि सुदर राजकुमारयात तुतिपालि चाय्‌कल। थनंलि महारानीयात तुतिपालि चाय्‌काः राजद्वारसं दुहां बिज्याकल। थनंलि मन्त्री कोतवाल सहितं दुहां वनाः थनंलि धर्मवती रानी नं बिज्यानाच्वन थासं अन्तःपुरसं थ्यंकल। बिज्यानाः मांया चरणकमलसं भ्वपुयाः कुशल बात यात। थ्व बेलस मां धर्मवती रानी नं थः पुत्र सुदर राजकुमारयात ख्वाः स्वयाः कुशल बात बिचाः यात। थः मुलय्‌सं थेक तुनाव न्यन, भो पुत्र सुदर राजकुमार, छं वन क्रीडा वना बेलसं आनन्द जुल मखु ला, मनोरथ पूर्ण जुल मखु ला? भो पुत्र, थ्व सुन्दरी कुमारी सु खः व गनं ब्वना हया, सुया पुत्री खः धकाः न्यन। थथे मां धर्मवतीया आज्ञा न्यनाव सुदर राजकुमार बिन्ति यात, भो माता, जिं थुगु देशया धकं मसिया। झीगु देशया सारफल ब्याधा निम्हसिनं झीसं शिकार म्हिताल वन बेलसं म्हिताव जुयाच्वन बेलसं निरञ्जन वनया मध्यसं थ्यन बेलसं थ्वम्ह ब्याधापनिसें मनोहरायात अमोघपाशं क्यंका हयाव जितः कन्यादान बिल। हनं अमोघपाश समेत नं जितः बियाहल भो माता धकं बिन्ति यात। थ्व बेलस हनं महारानी नं माजु धर्मवती रानीया चरणकमलसं भ्वपुयाः बिन्ति यात, भो धर्मवती माजु, जि मेव मखु, दुर्म भुवनया दुर्मकिं राजाया पुत्री मनोहरा धाःम्ह जि खः थुका। जिमि सुदन राजकुमार, जि स्वामी सुदन राजकुमार खः थुका धकं धयाव थःगु विस्तार सकतां कनाव बिन्ति यात। थ्व बेलस धर्मवती रानीया मनसं अत्यन्त अत्यन्त रस तयाव नाना प्रकारया रस तयाव सन्तुष्ट जुयाच्वंगु चौलासि व्यञ्जन भोजन याकाव तालाकाव हताहतासं हयाव धनराजा सुदन राजकुमार मनोहरा रानी धनदत्त मन्त्री सुभान कोतवाल मन्त्रीपनिसें जोगे जोगे प्रमाणं भोजन याकाव बिज्यात। थ्व बेलस सकस्यानं नाना प्रकारं भोजन याये धुंकाव सकस्यानं मनसं हर्षमान यानाव सुख आनन्दनं बिज्यात जुल। आः छेँ ला दरबारय् ला दुने दुहां वल, हला, माजु तुं माजुया क्वथाय् थ्यंक, मांम्हसिया क्वथाय्, रानीया क्वथाय् थ्यंक दुने दुहां वल। दुने दुहां वनाः राजा, रानी, व राजकुमार, राजकुमारी, महाराजपिन्त तुतिपालि चाय्‌के माःगु, सुवर्णया कुण्डलं तुति चाय्‌काः दुने यंकाः स्वागत यानाः दुने महारानीथाय् दुने तल। महारानीथाय् दुने तल, काय् व खबर ला हानं स्यनावल, माजुथाय्, मला, मांम्हसिथाय् न्यन। थन सिक्का दान याये न्ह्यइपुसे च्वं मखु ला? न्ह्यइपुसे च्वं, तसकं न्ह्यइपुसे। व सु हे व? धकाः मखु ला? मां मिसाया ला, अय् जिं सु हे व? जिं ला थन धकाः मस्यू। झीसं ब्याहा कन्यादान बिल, अमुकपास नं बिल, चिनाया, अबलय् बाःया मन्त्र नं खन, खन यात जिं कन्यादान कया। थन अन धकाः जिं मस्या, धकाः मस्या। अले व मनोहरा रानीं जि माजुयात नमस्कार धकाः वन्दना यानाः तुति भाग्यात, माजुयात तुति भाग्याना, माजुयात तुति भाग्याना। जि दुर्मकिन भुवनया दुर्मकिन राजाया म्ह्याय्, जिगु नां मनोहरा। जि तःधिं नां वइगु खः। थ्व सारक फल ज्यादा नं जितः लाना कया, छदिन कायेत जितः कन्यादान बिल। स्वामी धकाः सत्य पापा या। जिं आत्मा स्वामी वइगु खः। माजु, माजुयात चिरपुजा यायेमाल खः। माजुयात बिन्ति यात। माजु नं स्वयाः काय्‌नं हये धुंकल। मानय् यायेमाल, पौ धकाः मानय् यायेमाल। काय्‌नं हये धुंकल, उ पौ धकाः। व मानय् दुने यो तया का न्ह्याःसां अले भय नुगि माल, का नुगि तुंगि चौलासि व्यञ्जन भोजन याकी धकाः खुसि जुया। भोजन याःबलय् दुजःपिं, राजकुमारपिं, कोतवाल, मन्त्री, सारा तुरुन्त ताःलात। महारानी हुकुम जू थें अन च्वंपिं प्रजापिन्त स्यानं तुरुन्त ताःलात। प्रजापिन्त भय नकल। साक्कपिन्त चौलासि व्यञ्जन नकल। सकसितं खुसि यानाः सकसियां हर्षमान जुल। आच्छा, मू पञ्चा दुकाये धुंकल। दुकना खुसि यानाः आनन्द सुखं च्वनाच्वंगु जुल। भो उपोषध देवपुत्र धकं श्री शाक्यमुनि भगवान आज्ञा दयेकल। भो उपोषध देव, थनंलि धनराजा नं जुलसां सारकफल ब्याधा निमित्त सल्ता आज्ञा दयेकल। भो ब्याधापनि छपनिया दया कृपां सुरु राजकुमारयात मनोहरा रानी छपनिसेनं गथे लाना हया धकं थ्व खँया विस्तार जिमित कनेमाल धकं आज्ञा दयेकल। थ्व धनराजानं आज्ञा न्यनाव सारकफल ब्याधापनिसेनं बिन्ति यात, भो महाराज, थ्वम्ह मनोहरा रानीया खँ बिन्ति गथे याये धालसा ला थ्व देशया बाइसं निरञ्जन वंशं दयाच्वंगु थ्व वृत्तान्त खँ दन। पुखुलिसं छगुलि दयाच्वन। थुगु वंशं जिपनिनं वनाव भोग यानाच्वना। थुमिनं अवसरसं जिपनिनिसेनं आहार मदयाव थानं तार हिलाव जुया बेलस कथं उत्तर पाञ्चाल देशया समीपसं पुष्करिणीयागु खनाव पुखुलिसं लक त्वने मजिक लक दयाच्वन खनाव पुखुलिस च्वनाच्वन जुल धकं मृत्यु जुयाच्वंगु। पुखुलिसं दलजन्तु दक्वं मृत्यु जुयाच्वंगु खनाव जिपनिनं अद्भुत आशा चायाव लक त्वने मज्याव थां वयाव छचाःखेलं स्वल जुया बेलस थ्व पुखुलिया तीरसं महाजोग यानाच्वंम्ह पुरुष खनाव जिपनिसेनं हकागु बेलस थ्वम्ह मनुष्य ग्यानाव हताहतानं जोग यानाव वनं वम्ह मनुष्यनं लक दक्वं शीतल यानाबिल, हानं जलजन्तु दक्वं माकाबिल। थ्व बेलस थुगु पुष्करिणीसं बास यानाच्वंम्ह गणपत नागराजानं थःत वेदना जूगु शान्त जुयाव मन हर्षमान यानाव पुखुलिं थां बिज्यानाव जिमित सल्ताव नागवंशं ब्वनाव यन। ताकाल जिमि अन च्वनाव भण्डार बिया तर लय्‌नाव जिमिसेनं बिचाः यानाच्वना। थ्व बेलस कर्कोट नागराजा खुसि जुयाव जिपनिस्त छु फ्वं त्यना फ्वं धकं आज्ञा दय्‌कावल। थ्व बेलस जिपनिसेनं मनं पास फ्वना कया। थ्व बेलस कर्कोट नागराजायाके बेला कयाव पुखुलिं थां वयाव निरञ्जन वंशं लिहां वयाव पुखुलि रचना यानाच्वना। थ्व अमोघपाश क्यंका हयागु जुगन्त ऋषीश्वरयात चढे याना, व्याघ्र चढे याना धकं धाल। थ्व बेलस ऋषिनं जिमित ऋद्धि सिद्धि वरदान बिया बिज्यात। थ्व बेलस जुगन्त ऋषीश्वरं थ्व व्याघ्र आसन याना बिज्यात। भो महाराज धकं थ्व बेलस जिपनिसं निम्ह नित्याचार थें थुगु वनसं शिकार म्हिताव वना अमोघपाशं त्वःताव नाना प्रकारया चल्ला पंक्षी गणपनि क्यंकाव मांस भक्षण यानाच्वना बेलस चैत्र शुक्ला अष्टमीसं स्वर्ग भुवनया थ्व हे मनोहरा प्रभृति 32म्ह अप्सरा गणपनि थ्व निरञ्जन पुखुलिसं म्हिताव च्वन। थ्व बेलस जिपनिसेनं खनाव अमोघपाशं चिनाव थ्वया। अमोघपाशं मनोहरा रानीयात क्यंका हयाव बाकी 31म्ह स्वर्ग भुवनसं खतनं च्वनाव विमान खतसं च्वनाव थाहां वन। थ्व बेलस मनोहरा रानी छम्ह मात्र ब्वना हये बेलस छलपोलया काय् सुदन राजकुमार वन क्रीडा शिकार म्हिताव बिज्याकूगु समाचार सियाव जिपनिसेनं मनोहरा रानी ल्यूल्यू तया हयाव हताहतासं वनाः शुद्ध राजकुमारयात ज्वके धकं भार पाः कन्यादान बियाः विवाह याना बियाः भो धकं, भो धनराजा धकं बिन्ति यात। थ्वते सारा कुलग्यारापनिसेनं बिन्ति याकः यानाः धनराजा धनमति रानी अति खुसि जुयाः मनसं हर्षमान यानाः धनराजा सुधन राजकुमार धनमति रानी मनोहरानी सकस्यातं नाना प्रकारं प्रशंसा यानाः अनेक अनेक महिमा फुकनाः सकस्यातं नमस्कार यानाः बेला कयाः राजानं ब्यूगु ग्राम नगरसं च्वं वन जुल। थनंलि धनराजानं प्रजालोकयात दर्शन बियाः बेला कया बियाः छ्वत। थ्व बेलस प्रजालोक सकस्यानं धनराजा सुधन राजकुमार धनमति रानी मनोहरानी सकस्यातं नमस्कार यानाः नाना प्रकारं गुण वर्णन यानाः प्रताप यानाः नाना प्रकारं बाजि थानाः बेला कयाः थःथः छेँनं लिहां वन जुल। थनंलि धनराजा सुधन राजकुमार धनमति रानी मनोहरानी धनदत्त मन्त्री सुपारं कोतवाल प्रभृति सकस्यानं न्याय नीति प्रमाणं प्रजालोकपनिसेनं प्रतिपालन यानाः महासुख आनन्दनं भोग यानाच्वन जुल। थनया खँ सुधन राजकुमारयागु खँ, सुधन राजकुमारं मनोहरानी ब्याहा याःगु खँ सारा खँ कनाच्वन। छाय् गनं गथे जूम्ह गय् का धकाः सारा फरक ग्यारा जुल। मुख्य प्रमाण अनुसार फरक ग्यारा जुल नि मला। ब्याहा यानाब्यूपिं। छिमिसं गय् यानाः याःगु का, सम्पूर्ण वृत्तान्त खँ खँ धाःसा, अले व वृत्तान्त खँ सारा फरक ग्यारा निम्हय्स्यानं छपिनि प्रजापिं खः, छपिसं व खँ वने वने वनेपिं छपिनि प्रजापिं थुकी जन काचा हिला न्हिं न्हिं नया खना बिया वयो ताप देतुं समय जिपिं गन वने गन वने जुया वये पान्चाल समीपय् उखुलि जिपिं अन लःतुन धकाः वंगु अवस्थाय् अन लःतुन स्वयेबलय् लः तसकं घानाच्वन। लः घानाच्वंगु स्वयाः सुनां याःगु जुइ थ्व धकाः थय्‌क स्वयाः ज्वः यानाच्वंगु मनुष्य खन। व मनुष्ययात इमिसं हकाः ब्वःबिया कि वं लः खंक बिल। लः खंक बिव मनुष्य जलजन्तु नं फुक्कं म्वाका बिल। अय् अवस्थाय् अन दुने च्वंगु, दुने मध्येसय् दुने च्वंगु बाछेन च्वंगु कर्कोट नागराज तसकं खुसि जुयाः शीतल जूगुलिं यानाः थाहां वयाः जिमित मित्र भाःपाः यानाः तल। व मनुष्य ज्वः यानाच्वंगु बिस्युं वन। जिपिं अन दुने ब्वना यंकल, अन भण्डार यानातल, नकद कंकाः यानातल। अले वया कर्कोट नागराजयाके दयाच्वंगु अमोघपाशं खुसि जुयाः जिमित व वरदान बियादिल। व अमोघपाश ज्वनाः जिपिं थाहां वया। अले जिपिं थन चाचाः हिलाः जुयाः छम्ह नापलात। व जिमिसं व अमोघपाशं क्यंका, अमोघपाशं क्यंका, यंका जुगान्तर शिष्य याना, जुगान्तर शिष्यं जिमित ऋद्धि सिद्धि वरदान बिल। अन नं चाःहिलाः लिहां वया। अले शुक्ला अष्टमी खुन्हु दिनय्, चैत्र शुक्ला अष्टमी खुन्हु दिनय् चतुर्भुवनं थ्व हे मनोहरा व 64म्ह मेकी 31म्ह अप्सरापिं क्वहां बिज्यानाः उकिं म्वःल्हुइच्वंगु अवस्थाय् जिमिसं व हे अमोघपाशं हानं उमित क्यंका, व हे मनोहरायात क्यंका लाना हया। आः यानाः च्वना। अय् समय जुयाच्वंगु अवस्थाय् छपिनि काय् सुधन राजकुमार शिकार म्हिताः समय जुयाः छपिनि काय्‌यात जोगी जुयाच्वंगु अवस्था कन्यादान बियागु जुल। उकिं रत्नचूडामणि अमोघपाशं बियागु जुल। थ्व हे खः जिमिगु वृत्तान्त धायेगु सिरपाः। धन्य धन्य खः। न्ह्याःसा राजकुमारी ला लाति। या गुण वर्णन यात। पूर्व जन्मय् खः। भाग्यं नं थें लाःगु खः। अन व बीमाःगु सिरपाः, देश ग्राम, गां, गां सौलेत सारा बिल। अनि तसकं खुसि जुयाः अनि सकसिनं भोजन यात। अन च्वंपिं मन्त्री, कोतवाल, सैन्य, सिपाइँ, प्रजापिं सकसिनं भोजन यानाः खुसि जुयाः महिमा यात। मेगु खँ, गुण वर्णन, पराक्रमया खँ, धनराजया धन, सुधन राजकुमारया खँ, मनोहरानीया खँ, गुण ज्ञान, गुण ज्ञान, फुक्क खँ कना, कनाः इपिं सकसिनं सकलें सकलें थःगु थःगु छेँय् लिहां वनाः आनन्दं सुख भोग यानाः जुल। थौंया खँ थन हे क्वचाय्के। बाकी कने कने जुल। छितः गुलिं नं ग्वाहालि याःपिं थ्व नेवाः यतुमा परिवारजनपिं पासापिं, अन्तलक्षिनं धन्यवाद, साधुवाद। साधु, साधु। छितः ग्वाहालि याःपिं थ्व भजन ख्यःया पासापिं, छितः माइक बियाः न्वंगु थासय् च्वनाः झी थौं न्हापांनिसें लबलब भजन यानाच्वनागु। इमित नं दक्वसितं साधुवाद, साधु। अले झीत थन परिवारया पाखें नागरिक उपलय् नं बाय्‌लिपिं, इमित दक्वसितं साधुवाद, साधु। लुमपाखेत ग्वाहालि यानाः धकाः या, सुनुपाखे व आमायात धकाः ग्वाहालि याःपिं वल। इपिं फुक्कसितं नं साधुवाद दु। उके मध्ये डाक्टर चन्द्रेश रत्न तुलाधर, वइत नं साधुवाद, साधुवाद। अले मेपिं ग्वाहालि याःपिं मेपिं नं दु, पूर्णसिद्धि तुलाधर, शान्ति तुलाधर, गुणरत्न तुलाधर, पूर्णसिद्धि तुलाधर, सुनील रत्न तुलाधर, अनुराधा तुलाधर, अले मेम्ह सूर्यमाया नं बिज्याहुँ का झीत ला, सूर्यमाया, सूर्यमाया दान, वया पूर्ण, अले झीत ग्वाहालि याःम्ह थन बर्त च्वंम्ह पूर्ण मैया, इमित दक्वसितं साधुवाद। अनि थ्व साधुवाद या, झी पार्टिसिपेट जुयाः का। सकसियां नं पार्टिसिपेट जुयाः भगवानया पुण्य कार्यय् झी सहभागी जुयाः, झी सहभागी जुयाः सकसियां नं जयमंगल जुइमा, बौमंगल जुइमा, देशय् दयाच्वंगु महामारी दक्वं, संसारय् दयाच्वंगु महामारी दक्वं शान्ति जुयाः, गुलि नं बाखं न्यना, गुलि नं व्रत ब्वना, थुके पुण्यद्वारा झी छेँय् च्वंपिं परिवारजनपिं सकसियां नं रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःधंगु ज्या पुरे जुइमा, पुण्यद्वारा जगत संसार सकल प्राणी उद्धार जुइमा, पुण्यद्वारा संसारय् दयाच्वंगु महामारी कोरोना भाइरस शान्ति जुइमा। पुण्यानुमोदन याये जाकि। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धगौतम दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धगौतम दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धगौतम दधे मनः। न्यनादिल, कर्कट नागराजयागु भुवनयागु सत्कार नागराज, कर्कट नागराज चाहिँ अमुकपास कयाः चाहिँ वःगुलिं चाहिँ पृथ्वी अष्टमी व्रतया प्रभावं यानाः पृथ्वी मनोहरा राजकुमारी म्वःल्हुयाः च्वंबलय् चाहिँ व अष्टमी व्रतया प्रभावं यानाः वया पासय्, अमुक पासय्, ब्याधात्मक पासय् लानाः सुधन राजकुमारयाके कन्यादान ब्यूगु बाखं झीसं थौं न्यनागु जुल। हाकनं कन्हय् हाकनं 12 ताः निसें 2 ताः तक नेवाः एफएमके प्रत्यक्ष प्रसारण स्वयेगु लछिनंगु जुयाच्वंगु प्रत्यक्ष प्रसारण ज्वना वयेगु जुइ। थ्व प्रत्यक्ष प्रसारणया बाखंयात प्रत्यक्ष प्रसारण यायेगु निंतिं ग्वाहालि यानादीपिं स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू पासा पुचःया उपासक अक्षय शाक्य, स्वयम्भू युवा परिवार, अथे हे बाखं कना बिज्याःम्ह गुरुजु अशोक बुद्धाचार्ययात यक्व यक्व सुभाय् देछासें नेवाः एफएम पाखें प्रत्यक्ष प्रसारणयात झीत ग्वाहालि यानादीम्ह, युट्युब पाखें ग्वाहालि यानादीम्ह रोबिन महर्जन, अथे हे स्टुडियो पाखें ग्वाहालि यानादीम्ह सुशान्त श्रेष्ठ, थन स्वयम्भूइ झायाः ग्वाहालि यानादीपिं वीरेन्द्र शाक्य, दिलीप कुमार महर्जन, अले जि सरस्वती महर्जनं थौंया निंतिं थ्व नेवाः एफएमया लछिनंक न्ह्यानाच्वंगु गुना बाखंयागु प्रत्यक्ष प्रसारणपाखें बिदा हन्त उजं फ्वनाच्वना। थ्व बाखंयात कन्हय् हाकनं सुथसिया 4 ताः निसें 6 ताः तक न्यनादी फइ धासें, अले युट्युब च्यानल पाखें नं नेवाः एफएम सर्च यानाः थ्व बाखंयात न्यनादी फइ, अले स्वयादी फइ धासें थौंया निंतिं बाय्, सुभाय्, जय मांभाय्।